बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। डे पर डे जिते जिते भी PTV ऐं PTV नेशनल ॾिसण वारा आहिनि उन सभिनी खे सायरा अली ख़ान जो सिक भरो सलाम क़बूल हुजे। जीअं त नाज़रीन तव्हांखे ख़बर आहे त अलाह साईं खे हर महीनो हर ॾींहुं हर टाइम अज़ीज़ आहे ऐं अलाह जो पैदा कयल आहे। पर कुझु ॾींहं अहिड़ा आहिनि या कुझु महीना अहिड़ा आहिनि जिन खे ख़ुसूसी अहमियत आहे ऐं इस्लामी कैलेंडर जे हिसाब सां अगरि पहिरियों महीनो ॾिठो वञे त अॼु मुहर्रमुल हराम जंहिंजी अॼु पहिरीं तारीख़ आहे। इहो उहो महीनो जंहिं इज़त वारो महीनो, सबक़ ज़िंदगीअ जो ॾियण वारो महीनो, अहले बैत सां मोहबत ऐं इश्क वारो महीनो ऐं अॼु पहिरीं मुहर्रम ऐं अमीरुल मोमिनीन हज़रत उमर फारूक रज़ी अल्लाह ताला अनो जो जेको आहे योम शहादत आहे। हज़रत उमर उहे आहिनि जिन जे लाइ रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दुआ फरमाई त उमर दाराए इस्लाम में अची वञनि। इन जे अलावा अगरि इन्हनि जे अलावा उन्हनि जी ॻाल्हि कयूं त उन्हनि जी ख़िलाफ़त जो दौर बि कंहिंखां जेको लिकियल कोन्हे, जेको रहती दुनिया लाइ मिसाल आहे। ऐं अॼु पहिरीं मुहर्रम आहे जेको असां लाइ अलाह साईं हुकुम ॾिनो त पहिरीं हिजरत खे जेको आहे इन ई ॾींहुं थियणु घुरिजे। ऐं इन जे अलावा असां ॻाल्हि कयूं त मुहर्रम में पुराणे दौर में रोज़ा बि रखिया वञिबा हुआ। रोज़ा तव्हांखे ख़बर आहे त मुहर्रमुल हराम खां ई स्टार्ट थिया हुआ, पोइ रमज़ान बि शुरू थिया, पोइ फ़र्ज़ु आयो ऐं उहो फ़र्ज़ु रमज़ान में हुयो। इन जे अलावा हज़रत आदम जी तौबा क़बूल थी मुहर्रम में, हज़रत जी नूह जी कश्ती पार थी मुहर्रम में, हज़रत इब्राहिम खे ख़लीलुल्लाह जो जेको मनसब मिलियो मुहर्रम में, हज़रत याक़ूब जी रोशनी अखियुनि जी वापसि आई मुहर्रम में, हज़रत यूनुस खे मच्छीअ जे पेट मां रिहाई मिली मुहर्रम में, हज़रत ईसा खे ज़िंदा आसमान ते सॾायो वियो मुहर्रम में। ऐं इन ई महीने में क़यामत ईंदी ऐं इलाही जॻह ते चयो वियो आहे त ख़ासि उहो ॾींहुं जुमे जो हूंदो ऐं जन्नत बि इन ई महीने में नाज़िल थी या ज़ाहिर थी। ऐं इहो ई उहो महीनो आहे त जेको आहे इमाम हुसैन अलैहिस्सलाम जी शहादत, अहले बैत जी शहादत, उन्हनि जूं क़ुर्बानियूं, उन्हनि जूं तकलीफ़ूं, उन्हनि जो कर्ब, उन्हनि जो सब्र, जिते सब्र चवंदा आहिनि न सब्र मुश्किल आहे उते हुननि शुक्र पे कयो। हुननि जी केॾियूं वॾियूं क़ुर्बानियूं आहिनि, केॾा वॾा ईअं चऊं त हिकु सबक़ु आहे असां जहिड़े हिकु कमकुल बेवकूफ़ जो असांजे लाइ हू हिकु जेकी राह ॾेई विया मोहबत जी, प्यार जी, अपनायत जी, इस्लाम खे ज़िंदा रखण जी। जॾहिं की उन्हनि जे त हिकु लफ़्ज़ ते मनो सलवा हाज़िर हुयो, हू त जंहिं महिल चवनि हा त बसि त सभु कुझु बसि, पर उन्हनि जे सब्र जी असां छा ॻाल्हि कयूं। ऐं वॾी ॻाल्हि सिर्फ़ु क़ुर्बानी में इहो पहिरियों साल ख़तमु थियो ऐं वरी नओं साल बि इहो ई शुरू क़ुर्बानीअ सां ई शुरू थियो। अॼु वधीक उन्हनि जी फ़ज़ीलत जे बारे में ॼाण था वठूं। असां वटि मौजूदु आहिनि मुफ़्ती शहरयार दाऊद साहब ऐं जेको अलामा हयात आबाद साहब, जिन खे असां वेलकम था कयूं। ऐं उन सां गॾोगॾु असां क़सीदनि ऐं मनक़बत ऐं मरसियनि नोहनि लाइ असां जेको आहे मधु कयो आहे ग़ुलाम अली समो साहब खे। ऐं टिनि जेके महिमाननि खे पंहिंजे वेलकम थी कयां पंहिंजे हिन प्रोग्राम में। ऐं आउं चवंदसि त मुफ़्ती साहब पंहिंजो मुफ़्ती शहरयार साहब खे चवंदासीं त
इस्लामी साल जो स्टार्ट बि ऐं एंड बि जंहिं आगाज़ बि ऐं इख़्तिताम बि क़ुर्बानीअ ते थियो आहे, इन जे बारे में तव्हां छा फरमाईंदो? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि व बारिक वसल्लम। बड़ा खूबसूरत सवाल किया आपने कि इस्लाम का जो साल का आखिरी महीना होता है ज़िलहिज्जा, वो भी क़ुरबानी पर इख्तिताम पजीर होता है, और जब हमारा नया साल इस्लामी शुरू होता है तो वो भी क़ुरबानी पर, यानी हज़रत सय्यदुश्शुहदा इमाम हुसैन अलैहिस्सलाम की क़ुरबानी से शुरू होता है, आपकी और तमाम अहले बैत अतहार की क़ुरबानियों से शुरू होता है। जो हज़रत इब्राहीम खलीलुल्लाह अला नबीना अलैहिस्सलाम और हज़रत इस्माईल ज़बीहुल्लाह अला नबीना अलैहिस्सलाम की क़ुरबानी है, उस क़ुरबानी देने की वजह से इस्लाम का एक अहम रुकन यानी हज जो है वो मुकम्मल होता है, और तकमील हज के साथ ही अल्लाह तबारक व तआला अपने प्यारे महबूब सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम को के ज़रिए से एक खुतबा हुज्जतुल विदा भी अदा करवाता है, जिसमें कि पूरी इंसानियत को एक ऐसा बेहतरीन लाहे अमल मिलता है कि जिससे कि इंसान को अपनी ज़िंदगी गुजारने के लिए एक ऐसा वे और ऐसा पैटर्न ऑफ लाइफ मैसर आता है कि जिसके लिए पूरी दुनिया आज हैरान है। मैं कल ही किसी एक नौ मुस्लिम वेस्टर्न उन्हें कहना चाहिए कि एक आलिम कह लूँगा मैं उसे, बहुत बड़े इंटेलेक्चुअल थे, उनसे पूछा गया कि आपने इस्लाम क्यों कबूल किया, तो वो कहने लगा कि इस्लाम इज़ नॉट जस्ट अ वे ऑफ लाइफ, इस्लाम इज़ नॉट जस्ट अ वे ऑफ लाइफ, इस्लाम इज़ द वे ऑफ लाइफ, कि एक रास्ता है ना, इस्लाम ने ऐसा जामे रास्ता दिया है कि जो किसी भी इंसान को अपनी दुनिया और आखिरत संवारने का बेहतरीन सिस्टम देता है। ये हज़रत जब ज़ुल्हिज्जा का महीना आता है तो हज में जब रसूलुल्लाह अलैहि वसल्लम जो अज़ीम तरीन तारीख़ी खुतबा हुज्जतुल विदा दिया, उससे तकमील इंसानियत हो गई। जब तकमील इंसानियत हो गई तो उस तकमील इंसानियत को मज़ीद मजबूत करने के लिए, उस इस्लाम को दोबारा से इहया के लिए, रीबॉर्न करने के लिए, रीन्यूअल करने के लिए एक और क़ुरबानी की ज़रूरत थी, जो सैयदुश्शुहदा इमाम अली मकाम इमाम हुसैन अलैहिस्सलाम ने अपने रुफ़क़ा, अपने अहले बैत अतहार के साथ जाकर के दी, जिसकी वजह से कहते हैं ना कि इस्लाम ज़िंदा होता है हर करबला के बाद। अगर करबला का वाक़या ना रूनुमा हुआ होता तो हक़ और बातिल का फ़र्क पता ही नहीं चलना था, और इसीलिए इस्लाम का इख्तिताम यानी इस्लामी साल का इख्तिताम भी क़ुरबानी पर और इस्लामी साल का इफ्तिताह भी क़ुरबानी पर। असां अलामा साहब खे चवंदासीं त अहले बैत जे मुहर्रम अल हराम जे हवाले सां अगरि सवाल कयूं त अहले बैत जी लाइफ ते ज़िंदगीअ ते थोरी रोशनी विझी। औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलल हुसैन व अला अली इब्न हुसैन व अला औलादिल हुसैन व अला अस्हाबिल हुसैन। पूरी दुनिया में हर शख्स, हर इंसान, हर साहिब शऊर शख्स पंहिंजे पंहिंजे ज़रिए सां, पंहिंजे पंहिंजे तरीक़े सां इमाम आली मक़ाम सैयदुश्शुहदा हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम के हिन अज़ीम शहादत ते ख़िराज तहसीन पेश थो करे। ऐं वाक़िअन माहे मुहर्रम करबला में अहल बैत अलैहिस्सलाम जी क़ुरबानी वहदत इस्लामी ऐं वहदत इंसानी जो हिकु बहितरीनु ज़रियो आहे। असां सभिनी खे कोशिशि करणु खपे त हिन पैगाम जे ज़रिए सां इंसानियत खे ऐं मुहबत खे, इस्लाम खे मज़बूत कयूं ऐं मुसलमाननि में इतिहाद ऐं वहदत जो दर्स क़ाइमु कयूं। अवां जो जेको सुवालु आहे अहल बैत अलैहिस्सलाम जी सीरत ते ऐं उन्हनि जी क़ुरबानी जे हवाले सां गुफ़्तगू कजे, त अर्ज़ ख़िदमत इहो आहे त सभ खां पहिरियों ॾिसणो इहो आहे त हीअ जेका क़ुरबानी ॾिनी आहे इहो शख़्स केरु आहे? छा हिकु आम माण्हू आहे?
ایک جذباتی فیصلو ہو یا ایک اڑو مانو آ جی قربانی جو پویاں پوری ہکڑی تربیت ہوئی. بے شک. اگر اساں ڈسوں تو سید الشہداء حضرت امام حسین وہ ذات آ جن جے لائے رسول خدا کئی مرتبہ فرمائے ایھا الناس اعرفوا ھذا الحسین، سبحان اے مانو سنجانیو اے حسین، سبحان اللہ. حسین منی و انا من الحسین، حسین موں مجا ہے ماں حسین مجا. پان فرمایا اے خدا دوست رکھ ان کے جو محبت کرے حسین سے، سبحان اللہ. ان شخص کے پانچو نہ کجائیں جو حسین سے محبت نتھو رکھے. پان فرمایا ان الحسین مصباح الہدی والسفینۃ النجات. امام حسین علیہ الصلوۃ والسلام ہدایت جو چراغ ऐं نجات جی کشتی ہے. اترے قدر مشہور معروف روایت میں آ تو سید الشہداء حضرت امام حسین علیہ السلام نے فرمایا الحسن والحسین سید الشباب اہل الجنہ. جے کو شخص جنت میں وञण जी तमन्ना تو رکھے ان जे लाइ इहा ख़बर हुजे त जन्नत जे जवाननि जो सरदार हसन ऐं हुसैन. पाण फरमायूं हज़रत जाबिर इब्न अब्दुल्लाह अल अंसारी खे ए जाबिर तूं चाहें थो त ख़ुदा तोसां मुहबत करे, तूं चाहें थो त ख़ुदा तोखे पंहिंजो करे, तूं चाहें थो ख़ुदा तोसां दोस्ती करे, हिकु कमु कर जी कहिड़ो हुसैन सां मुहबत. एॾो अज़ीम आहे सैयद शुहदा जो सैयद शुहदा रसूल ख़ुदा जंहिंजी महज़र में जॾहिं बि ईंदा हुया त पाण प्यारु कंदा. سبحان. हिकु ॾींहुं रसूल ख़ुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मिंबर ते ख़ुतबो ॾेई रहिया हुया. सहाबा किराम रसूल जा औलिया किराम तशरीफ़ फरमा हुया. इमाम हुसैन अलैहिस्सलाम जिन अची रहिया हिनखे अबा चयो वेंदो आहे. अरब में पाईंदा हुया अबा. जीअं पाण अचनि पिया त पंहिंजो पेर मुबारक अबा जे दामन में आयो त रसूल ख़ुदा मिंबर तां लथा ऐं लही करे हुसैन अलैहिस्सलाम खे सीने सां लाथऊं, चुमियूं ॾिनऊं ऐं माण्हुनि खे चऊं सुञाणियो हे हुसैन. سبحان ऐं इमाम हुसैन अलैहिस्सलाम जे ऐं अहल बैत जे हवाले सां हिकिड़ी अज़ीम शइ जेका तमामु तर तारीख़ दाननि जंहिं शख़्स बि तारीख़ पढ़ी उन इहो फरमायो त अगरि कंहिं शख़्स खे ख़ुदावंद आलम जी इबादत जो हक़ीक़ी मंज़र ॾिसणो हुजे त हू करबला अचे. اللہ. इबादत आम मुसलनि ते करणु, टाइलनि ते करणु, मार्बलनि ते करणु, एसी बंदि थी वञे त जमात जी जमात जी सिफ़ूं खुटी थी वञनि, बिजली न आहे माण्हुनि जी तादाद में कमी थी वञे, पाणी कोन्हे माण्हू अचनि बंदि था थी वञनि. अगरि मस्जिद जी छित रही पई आहे बारिश जे करे उस जे करे निमाज़ी ॻोल्हिया नथा लभनि. नमाज़ी हुयो त उहो नमाज़ी हुयो जेको ज़ख़्मनि सां चूर हुयो, जंहिंजे सीने ते बच्चनि जा जिगर जा ज़ख़्म हुया, उनजे बावजूद बि शिमर जे खंजर जे हेठों बि चए पियो सुभान रब्बियल आला व बिहम्दिही. एॾो अज़ीम हुयो हुसैन. हुसैन जी सीरत आहे. रसूल ख़ुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो इन्नी तारिकुन फीकुम अस्सक़लैन. मां तव्हां वटि ॿ शयूं छॾी थो वञा, हिकु क़ुरान आहे ॿी मुंहिंजी अहल बैत आहे. ऐं पाण जॾहिं फरमायूं हिकु क़ुरान अहल बैत आहे ऐं नबी जी पाक ज़बान हुई जिते वही जी मोहर लॻल हुई, जिते फरमायूं कॾहिं बि जुदा न थींदा. سبحان. कॾहिं बि इहा ॻाल्हि मां मुकमल कयां त कॾहिं बि जुदा न थींदा. सैयद शुहदा सर कलम थियल खां बावजूद बि पंहिंजे नाने जी हदीस खे सचो करे ॿुधायो. सर कलम थी वियो, कलम थियण खां पोइ बि क़ुरान जी तिलावत कंदो रहियो. سبحان اللہ. तव्हांजे हिन प्रोग्राम जे ज़रिए सां मुहर्रम जे हिन पहिरें ॾींहं जी मुनासिबत सां दुनिया में जिथे जिथे प्रोग्राम ॾिठो थो वञे उनखे पैगाम इहो आहे अगरि हुसैनी आहियो, इमाम हुसैन सां मुहबत था कयो, इमाम हुसैन अलैहिस्सलाम जी सीरत खे ज़िंदा करणु था चाहियो, करबला में को दर्स वठणु था चाहियो, क़ुरान खे न छॾियो. سبحان اللہ. क़ुरान जी तालीम, سبحان क़ुरान जी तरबियत, क़ुरान जी तिलावत पंहिंजे बच्चनि जी दिलि खे क़ुरान सां मुनव्वर. سبحان. मुफ्ती शहरयार साहब सवाल कंदसि त हज़रत उमर फारूक रज़ी अल्लाह ताला अन्हु उन्हनि जे योम शहादत ते को जेको आहे अॼु छो जो उन्हनि जो ॾींहुं बि आहे उहो त उन ते रोशनी विझो. हज़रत उमर फ़ारूक रज़ी अल्लाह ताला अन्हु की ज़ात वो ज़ात है कि जिनके लिए रसूल खुदा अलैहि वसल्लम ने ख़ुद दुआ की. क्या दुआ की? या अल्लाह या तो मुझे उमर बिन हशाम दे दे या फिर उमर बिन ख़त्ताब दे दे. उमर बिन हशाम को शायद बहुत लोग नहीं जानते होंगे ये कौन है, लेकिन उसका एक बड़ा मशहूर और मारूफ नाम है, उसे अबू जहल कहते हैं. नाम था उसका असल में उमर बिन हशाम, और उसके बाद इतनी इल्म और हिकमत थी कि वो अबुल हुक्म के नाम से जाना चाहता. अबुल हकम यानी बेशुमार हिकमत के ख़जानों का मालिक,
بہت حکمت تھی. اس کے بعد ایسا فصیح اللسان تھا کہ جملہ ایک اگر عربی میں بولا تو وہ ورڈ اب وہ ایک ہفتے کے بعد بولا کرتا تھا. اس کے بعد اتنی ووکیبلری تھی عربی کی. کہا یا اللہ یا تو عمر بن ہشام دے دے یا پھر عمر بن خطاب دے دے. کیوں؟ عمر بن خطاب ایک بہادر، جری اور بہت ہی زیادہ طاقتور آدمی تھے، نڈر سرداروں میں سے بھی تھے. اچھا، جب اسلام لائے تو 6 سال کم و بیش رسول اللہ علیہ وسلم کو اپنی بعثت مبارکہ کا اعلان کیے ہوئے ہو چکا تھا. جب انہوں نے اسلام قبول کر لیا تو اعلان کیا مکے میں، جس کو اپنی بیوی کو بیوہ کرنا ہے، جس نے اپنے بچوں کو یتیم کرنا ہے، جس نے اپنے آپ کو ختم کروانا ہے، تو سن لو میں کعبۃ اللہ شریف میں جا کے علل اعلان نماز ادا کرنے جا رہا ہوں. تو اگر کوئی میرا راستہ روکنے کے لیے آئے گا تو سمجھو کہ وہ پھر ختم ہو جائے گا. ایسا اعلان کیا، کوئی بھی ان کے سامنے نہیں آیا. یہ وہی عمر فاروق رضی اللہ تعالیٰ عنہ ہیں کہ ان کو دیکھ کے نا شیطان گلی بدل لیا کرتا تھا، چلے جایا کرتا تھا. اور یعنی عمر آ رہے ہیں. عمر فاروق رضی اللہ تعالیٰ عنہ نے مولا علی مشکل کشا رضی اللہ تعالیٰ عنہ کے مشورے سے یہ جو ہجری سال ہم کہتے ہیں نا، حالانکہ رسول خدا علیہ وسلم نے جو ہجرت کی نا تو وہ 26 صفر المظفر تھی. پھر آپ یکم ربیع الاول کو یعنی وہاں مدینہ المنورہ کے لیے نکلے. آپ نے 3-4 دن کم و بیش غار ثور میں جو ہے نا اپنا اسٹے کیا ابوبکر صدیق رضی اللہ تعالیٰ عنہ کے ساتھ. لیکن جب یہ طے ہوا کہ یہ بیٹھ کر جب تھنک ٹینک بیٹھا مسلمانوں کا کہ یار ہمارا سال کا بھی ایک اوپننگ ہونی چاہیے کس، تو فرمایا کہ حضرت علی رضی اللہ تعالیٰ عنہ نے سب سے پہلے مشورہ دیا کہ جس رات آپ مجھے سلا کر آئے تھے مدینہ میں مکے میں، یا رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم یہ جو ہجرت ہے نا آپ کی مدینہ المنورہ یثرب کی طرف، آپ اس دن کو اس لمحے کو آپ جو ہے نا اسلام کا آغاز قرار دیجئے. تو ہجری سن کا آغاز اسی ہجرت مدینہ سے شروع ہوا. حضرت عمر فاروق رضی اللہ تعالیٰ عنہ کو مختلف روایات ملتی ہیں. اس میں بھی تھوڑا سا کنٹرڈکشن ہے کہ جی آپ کی یکم محرم کو ہی شہادت ہے یا اس سے پہلے ہے، 26 ذی الحجہ کو ہے. تو اس کے اوپر دونوں تاریخیں بہرحال اس میں علماء کرام کہتے ہیں کہ 26 کو آپ پر اٹیک ہوا تھا جو ابو لولو فیروز نے خنجر مارا تھا آپ کو، اور آپ یکم محرم الحرام کو آپ کی شہادت واقع ہو گئی تھی. بہرحال یہ مسئلہ نہیں ہے کہ جی کس دن آپ کی شہادت ہوئی، لیکن ایک عظیم المرتبت وہ شخصیت جنہوں نے 22.5 لاکھ مربع میل پر حکومت کی ہیں، اور جب ایک عورت نے شکوہ کیا تو اس کے گھر میں جو ہے نا جا کر کے راشن اپنے کندھے پہ ڈال کر کے اس کے گھر پہ پہنچایا اور اس سے ریکویسٹ کی اے ماں، اے بی بی، اللہ کی بارگاہ میں عمر کی شکایت نہ لگانا. اللہ ایسی بات ہکڑی گال جیکا ॿिन्ही शयुनि खे मिलाए थी. अहले सुन्नत जो मशहूर मारूफ़ किताब आहे अलामा शिबली नोमानी जो अल फारूक, जेको ख़लीफ़े दुवम जे बारे में लिखियल आहे, जंहिंते बहुत इलाही सारी हुन रिवायतूं लिखियूं, हिकिड़ी तफ़सीली गुफ़्तगू कई आहे. ऐं अहिड़ी गुफ़्तगू कई आहे जीअं साईं जन फरमायो जंहिंमें हर क़िस्म जूं रिवायतूं हुन लिखियूं. मसलन जीअं वफ़ात जे हवाले सां त 26 ज़िलहज छो आहे, पहिरीं मुहर्रम छो आहे, उनजी छा लॉजिक आहे, हिकु हिकु क्लियर ॿुधायो आहे. ठीकु आहे, अगरि हुन रिवायत खे वठूं था त छा थींदो, हुनखे वठूं था त छा थींदो, अहिड़े तरीक़े सां हुन मुकमल ज़िंदगी ते हिकिड़ी गुफ़्तगू कई आहे. उन में लिखे थो अलामा शिबली नोमानी अलैहि रहमा, हिकिड़ी रसूल ख़ुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन अचनि पिया त छा ॾिठऊं त साम्हूं ख़लीफ़े दुवम मौजूदु आहे, यानी ॿियो ख़लीफ़ो हज़रत उमर मौजूदु आहे. उन ॾिठो रसूल ख़ुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे त रसूल ख़ुदा जे शाननि मुबारकनि ते, कुलनि मुबारकनि ते सरकार इमाम हसन मुश्तबा ऐं इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम जिन सवार आहिनि. त हिन चयो फरमायो त ए हुसैन तूं केॾो ख़ुशकिस्मत आहे, तुंहिंजी सवारी केॾी भली आहे. त रसूल ख़ुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो ए उमर गौर कर, जेतिरी सवारी भली आहे सवार बि भला. अलाह साईं भलनि सवारनि जे लाइ भली सवारी कई आहे. हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम अज़ीम सवार आहिनि, यानी रसूल ख़ुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमाए रहिया आहिनि त हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम खे सवार करणु इहो मुंहिंजे लाइ बि शरफ़ आहे. यानी एॾो प्यार, एॾो मुहबत हुयो. ऐं इमाम हुसैन अलैहिस्सलातु रसूल ख़ुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम में जो रसूल ख़ुदा जे हिन दीन खे बचाइण जे लाइ जेको कुझु हुसैन वटि हुयो
इहो हुसैन ॾेई छॾियो ॾेई छॾियो। ऐं जॾहिं चोथों इमाम इमाम ज़ैनुलाब्दीन अलैहिस्सलाम वाक़ई करबला खां बाद में मदीने मोटी आया, हिकु शख़्स सुवाल कयो त जंग केरु खटियो, त इमाम हुसैन अलैहिस्सलाम उनखे फरमायो, हज़रत इमाम ज़ैनुलाब्दीन फरमायो जेको फर्ज़ंद इमाम हुसैन हो, चई इंतज़ारु कर आज़ान जे वक़्त जो। जीअं आज़ान जो वक़्तु थियो हुन चयो मौला मां तव्हां जंग जो सुवाल कयो आहे, तव्हां आज़ान जी ॻाल्हि था कयो। इमाम चयो इंतज़ारु कर आज़ान जे वक़्त जो। जीअं आज़ान जो वक़्तु थियो, आज़ान में जीअं नबी मुकरम मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जो नालो बुलंद थियो त इमाम सज्जाद अलैहिस्सलाम फरमायो तूं पुछो न केरु जंग खटियो। ॾिस इहा आज़ान हुसैन जे जंग जे खटण जो ऐलान आहे। छो यज़ीद चयो हो त का वही न आई, को रसूल न आयो, को किताब न आयो। इमाम हुसैन अलैहिस्सलाम फरमायो मुंहिंजो नानो सचो, नाने जो किताब सचो, नाने जी वही सची। अॼु आज़ान में हुसैन जे नाने जो नालो ज़िंदा, इहा हुसैन जी कामयाबी जो ऐलान आहे। अॼु जिथे बि मस्जिद में, मस्जिद हराम में, खाने काबा में, मस्जिद नबवी में, बैतुल मुक़द्दस में, पाकिस्तान में, हिंदुस्तान में, जिथे बि जेको शख़्स बि आज़ान थो ॾे, इहा आज़ान इमाम हुसैन अलैहिस्सलाम जी जीत जो ऐलान। छो त अगरि हुसैन करबला में न अचे हा, न कलमो बचे हा, न क़ुरान बचे हा, न इज़्ज़त बचे। जी नाजरीन, कमाल का हौसला था, कमाल का हौसला था करबला के शहीदों का, कमाल का हौसला था करबला के शहीदों का। वहाँ पर शुक्र करते थे जहाँ पर सब्र मुश्किल था। वाह वाह वाह। त छा उन्हनि जी ॻाल्हि कजे, ॻाल्हि बि कयूं था त जिस्म जा रोंगटा बिल्कुलु ऐं शायदि पंहिंजी कैफ़ियत बि तव्हां खां न बयानु करे सघां, पर पूरी कोशिशि कंदसि त जेतिरो बि सुठे तरीक़े सां तव्हांजे अॻियां करबला जे वाक़िए खे, मुहर्रमुल हराम जी जेको अहले बैत जी क़ुर्बानियूं उन्हनि जे बारे में असां ॻाल्हाए सघूं। सो हाणे आऊं जेको आहे चवंदसि पंहिंजे ग़ुलाम अली समो साहब खे त अदा तव्हां असां मनक़बत कसीदो छा था तव्हां ॿुधायो। मुहर्रम जी इब्तिदा है ऐं उन जे हवाले सां नो तव्हांजे साम्हूं। नो ऐ चांद मुहर्रम के तू बदली में चला जा, ऐ चांद मुहर्रम के तू बदली में चला जा। तुझे देख के, तुझे देख के दी है, तुझे देख के मर जाए, मर जाए न सुगरा। चांद मुहर्रम के तू बदरी में चला जा। घर ज़हरा के लुटने की खबर तूने सुनाई, घर ज़हरा के लुटने की खबर तूने सुनाई। तुझे देख के रोती है मुहर्रम में खुदाई। 1400 बरस बीते, 1400 बरस बीते, सब करते हैं शिकवा। ए चांद मुहर्रम के तू बदली में चला जा। वादा जो किया बहन को सीने से लगा के, मैं शादी करूँगा तो तेरे पास ही आके। मैं 7 मुहर्रम को, मैं 7 मुहर्रम को लौटूंगा न घबरा। ऐ चांद मुहर्रम के तू बदली में चला जा। बहनों का तो भइयों से रिश्ता ही
عجب ہے تم بھول گئے مجھ کو کیسا یہ غضب ہے اس آس پہ زندہ ہوں اس آس پہ زندہ ہوں دیکھوں تیرا چہرہ اے چاند محرم کے تو بدلی میں چلا جا. سبحان اللہ سبحان اللہ. سجدے تو سب نے کیے تیرا نیا انداز ہے سجدے تو سب نے کیے تیرا نیا انداز ہے تو نے وہ سجدہ کیا جس پر خدا کو ناز ہے. سو آؤں پنجو مفتی شہریار صاحب کھاں سوال کندس تا اسلام کی پہلی ہجرت مکے سے مدینہ میں کی طرف ہوئی تو اس پر تھوڑی روشنی ڈالیے. اس کے بارے میں اس ہجرت کرنے کی جو وجوہات ہیں دو ہیں بتایا جاتا ہے. ایک تو یہ کہ جب محرم الحرام شروع ہوتا تھا نا تو یہ مبارک مہینہ تھا, اس میں نہ مدینہ جو پہلے یثرب کہلاتا وہاں دو تھے قبیلے, ایک کا نام اوس ایک کا نام خزرج, اور 100 سال سے وہ لڑ رہے تھے آپس میں, 100 سال سے, ایک صدی ہو گئی تھی ان کو لڑتے لڑاتے. انہوں نے بولا کہ یار یہ ایک محمد علیہ السلام جنہوں نے خدائی کا رسالت کا دعویٰ کیا, اللہ کے رسولوں نے کہا ان کو بلاتے ہیں, ان سے بلا کے اپنا جو ہے نا ہم فیصلہ کرواتے ہیں. ایک تو کہتے ہیں کہ یہ وجہ تھی حضور کے جانے کی, لیکن زیادہ معروف وجہ یہ ہے کہ جب ظلم و ستم بے انتہا بڑھ گئے کفار کے مکے میں اور مسلمانوں کو بے تحاشا جو ہے نا تنگ کیا جانے لگا, تو پھر رسول خدا علیہ السلام نے اللہ کے حکم کے مطابق ہجرت کا ارادہ فرمایا. ابو بکر صدیق کو رسول خدا علیہ السلام نے بہت پہلے کہہ دیا تھا کہ ابو بکر تم میرے ساتھ جو ہے نا ہجرت کے ساتھی بنو گے. اور جس رات مولا علی مشکل کشا رضی اللہ تعالیٰ عنہ کرم اللہ وجہ الکریم کو رسول خدا علیہ السلام نے فرمایا علی آج تم میرے بستر پہ سو گے اور یہ امانتیں ہیں, یہ ان کو سب کو امانت ہے, کیونکہ کفار بھی یہودی بھی رسول خدا علیہ السلام کو امین اور صادق مانتے تھے اور اپنی امانتیں ان کے پاس رکھوایا کرتے تھے. علی آپ نے یہ امانتیں سب ادا کر کے اس کے بعد آپ نے ہی پیچھے ہمارے ساتھ آ جانا ہے ہجرت پہ. مولا علی مشکل کشا سے پوچھا کیا کسی رات آپ کو چین کی نیند آئی؟ فرماتے مجھے پوری رات سکون سے میں نہیں سویا جب سے میں نے اسلام قبول کیا, لیکن ایک رات ایسی تھی میں اتنے سکون سے سویا تھا مجھے یقین تھا کہ میں کل صبح اٹھ کر ضرور زندہ اٹھوں گا, کیونکہ پچھلی کسی رات پہ بھی میں نے جو ہے نا یہ میرا سوچنی بنی تھی کہ میں زندہ اٹھوں گا یا نہیں اٹھوں گا صبح, کیونکہ رسول خدا نے مجھے کہا تھا کہ اے علی تم یہ امانتیں لوگوں کو دے کر آؤ گے اور ہمیں جوائن کرو گے. تو کہتا مجھے رسول کی بات پر یقین تھا کہ کل صبح میں پکا اٹھوں گا, اس لیے بڑے سکون سے سویا تھا. ایک بات تو یہ. پھر رسول اللہ علیہ السلام نے جو ہجرت مبارکہ فرمائی تو حضرت ابوبکر صدیق کے گھر پہ پہنچے. فرماتے ہیں روایتوں میں آتا کہ آپ نے اپنے ناخن مبارکہ سے ہلکا سا ٹچ کیا تھا اور فوراً ابوبکر صدیق نے دروازہ کھولا. پوچھا ابوبکر سوئے نہیں تھے؟ کہا یا رسول اللہ جس دن سے آپ نے کہا ہوا نا اتنے سالوں پہلے سے کہ اے ابوبکر تم میرے ساتھ میرے ہجرت کے ساتھی بنو گے, تو یا رسول اللہ اس دن سے کسی بھی رات میں سویا ہی نہیں کہ ایسا نہ ہو کہ رسول خدا آئیں دروازہ کھٹکھٹائیں اور میں سوتا رہ جاؤں اور آپ تشریف لے جاؤں اور میں اس عادت سے محروم رہ جاؤں. تو ابوبکر صدیق رضی اللہ تعالیٰ عنہ نے ہجرت رسول خدا کے ساتھ کی. اب وہ اس طرح چلتے تھے, کبھی رائٹ چل رہے ہیں, کبھی لیفٹ چل رہے ہیں, کبھی آگے چل رہے ہیں, کبھی پیچھے چل رہے ہیں, کہ کسی قسم کا کوئی اٹیک نہ ہو جائے. اچھا اس کے پیچھے سراقہ بن مالک لالچ میں آیا, اس کو لالچ دیا جب ان کو پتہ چلا نا کفار کو. اچھا جب رسول اللہ علیہ وسلم نکلے نا ابوبکر صدیق کے ساتھ تو ایسا راستہ اختیار کیا کہ جو نارملی جو کاروان جاتے تھے نا یثرب کی طرف مدینہ کی طرف تو وہ ناردرن علاقہ تھا, شمالی ناردرن علاقہ تھا. ہاں تو پھر رسول خدا نے اس کے اپوزٹ راستہ اختیار کیا کہ پتہ تھا کہ یہ ادھر ڈھونڈتے ہوئے میرے پیچھے آئیں گے. پھر اس کے اندر عجیب واقعات بھی رونما ہوئے. خیر جی جب وہ غار ثور پر پہنچے ہیں 4 کلومیٹر تقریباً مکے سے دور ہے, تو سراقہ کو اعلان ہو گیا. حضور آیتیں پڑھ رہے تھے سورہ یاسین کی اور یہ پڑھتے پڑھتے ان کے سامنے سے گزر گئے اور ان کو نظر ہی کوئی نہیں آئے. اچھا آپ مکے میں جاتے ہیں نا تو ایک ابراہیم خلیل اسٹریٹ ہے, جب آپ حرم کے لیے جاتے ہو وہ ابراہیم خلیل اسٹریٹ, اور اس کے پیچھے ایک گلی ہے اس کو کہتے ہیں ہجرہ اسٹریٹ, الہجرہ اسٹریٹ. الہجرہ اسٹریٹ پر
ایک مسجد ہے، اس کا نام ہے مسجد ہجرہ. یہ اسی لیے مسجد ہجرہ بنائی گئی کہ اس مقام پر رسول خدا علیہ السلام ابوبکر صدیق کے ساتھ ان پر کنکریاں ڈال کر گزر گئے تھے، ان کو نظر ہی نہیں آیا تھا. تو پھر سلطنت عثمانیہ کے عاشقان رسول نے اس جگہ کو مسجد ہجرہ کا نام دے دیا. اور ابوبکر صدیق رضی اللہ تعالیٰ عنہ کا گھر بھی بتاتا ہوں میں ناظرین کے لیے. بڑا آپ جب آتے ہیں بن داؤد والی گلی میں اور بالکل حرم کا دروازہ 79 نمبر سامنے ہے، یہ بلڈنگ ہے، اس کو کہتے ہیں مکہ ٹاور. ایک ہے کلاک ٹاور ہے، یہ مکہ ٹاور ریڈ کلر کی بلڈنگ ہوٹل ہے. اس کے نیچے راجی بینک ہے. جو راجی بینک جس جگہ بنا ہوا ہے یہ حضرت ابوبکر صدیق کا گھر تھا. اور یہ میں بالکل تحقیق کے ساتھ میں وہاں سے مکے میں گھوم کے میں نے بڑے لوگوں سے تحقیق کر کے یہ بات عرض کی. خیر جی، پھر ادھر سے ہی وہ راستہ سیدھا جاتا ہے، ہجرہ اسٹریٹ کہلاتی ہے. وہاں پر وہ کفار کھڑے تھے کہ ہم حضور کو گھیریں گے. بہرحال عرض کرنے کا مقصد یہ کہ یہ ہجرت اسلام کی قرار پائی، اور اسی ہجرت کی وجہ سے ہمارا کیلنڈر، اسلامی کیلنڈر ہجری تقویم، یعنی ہجری سال، ہجرت کے موقع کی وجہ سے ہمارا اس کو ہم اسلامی سال کہلاتا ہے کہ یہ ہجری سال ہے. سبحان اللہ. آؤں پنجو علامہ حیات صاحب کے چوندس تہاں سفر امام تے روشنی وچھو. بسم اللہ الرحمن الرحیم. یہ سائنجن فرمایا ہجرت، سفر، ہجرت حضرت آدم کو وٹھی ہر نبی، ہر ولی کہ اللہ سائیں مختلف طریقن سا، مختلف ذریعن سا ہجرت کرائی. بے شک جناب ابراہیم ہجرت موجودہ، جناب موسیٰ ہجرت موجودہ. لیکن ایک فرق ہے، سبنی ہجرت کئی جان بچائن جے لائے. اگر کہ جان جی قربان جے لائے ہجرت کئی حسین ابن علی سے. واہ واہ واہ. امام حسین علیہ السلام جن مدینہ مبارک کا 28 رجب تے ہجرت کئی. پان ہجرت کرے مدینہ کھاں ڈائریکٹ کوفاری نہ آیا. چھاجے کرے جی ہنمل تاں ڈسو تھا رجب، شعبان، رمضان اج بھی مسلمان عمرے کرن جی کوشش کردا آہن. اساں عمرے رجبیہ کیوں، عمرے شعبانیہ کیوں، عمرے رمضان کیوں. امام حسین علیہ السلام چھو تو رسول خدا صلی اللہ علیہ وآلہ وسلم جا نواسا ہویا. پان چاہن پیا ہن دعوت میں سب مانو شریک تھن. پان سدھو مدینہ مبارک کھاں مکے آیا. چھو مکے آیا؟ انہیں کرے مکے آیا تو اسلام جو عظیم شخصیتوں، عظیم مانو جن تے مانو بھروسو کندا وہ مکے میں موجود ہویا یا عمرے تے مکے اچنا ہویا. مولا ایک ایک شخص کے دعوت ڈنی. جی عبداللہ ابن زبیر کے، حضرت عبداللہ ابن عمر کے، عبداللہ ابن جعفر کے، عبداللہ ابن عباس کے. ہک ہک شخص جے ساموں مولا امام حسین علیہ السلام پنجو پیغام رکھو تو ہے حالاتن یزید جڑو شخص جن جو اسلام سا، تعلیمات اسلام سا کو بھی تعلق نہ ہے، وہ رسول جے ممبر تے وے تھو ان شے جوں عمل تو کرے جے رسول خدا صلی اللہ علیہ وسلم جے دین جے مخالفن. شراب پیے تھو، ہے تھو کرے. یہ سب شیوں امام حسین علیہ السلام سبنی کے بدائیں. ان جے بعد جدیں حج جا مہینہ شروع تھیا، حج جا مہینہ اساں مفتی صاحب جن تشریف فرمان چوندا ہوں ذیقت کھاں وٹھی ذیقت ذوالحج جی یہ مہینہ شروع تھیا تو رسول جے کے مانو حج تے آیا امام حسین انہن جے ساموں بھی پانجو موقف دلیلن سان گڈ رکھو. تو ماں یزید جی بیعت چھون تھو کیاں. یزید میں کہنی کہنیوں خرابیوں ہن ماں ہن ریاست جو ہن اسلام جو یزید کھاں ودھیک حقدار ہاں. چھو تو مجھے رگن میں جیکا رتوا سا رسول خدا صلی اللہ علیہ وآلہ وسلم جیا رسول خدا حتی اترے قدر عبداللہ ابن عباس جڑو عظیم صحابی مفسر محدث وہ چے تو جڑے حسین نماز پڑھندو ہو نا تو اساں رسول جی نماز یاد ایندی. جڑے حسین ڳالھائیندو ہو اساں رسول جو ڳالھائڻ یاد ایندو. پر امام حسین علیہ السلام جے اسلام جی خاطر نانے جو مدینو چھڈیو 28 رجب تے پاण مکے آیا. پر جڏहिं ॾिठऊं छा थियो त माण्हू احرامن में खंजर खणी आया ताकि खाने काबा वटि इमाम हुसैन खे शहीद कनि. पाण फरमायूं हे मक़ाम इब्राहिम अमन जी जॻह आहे. मक़ाम इब्राहिम जे लाइ ख़ुदा जे आलम क़ुर में फरमायो आहे त जेको मक़ाम इब्राहिम रची वियो उन जे लाइ अमन आहे. पर मां अॼु ॾिसी रहियो आहियां त मुस्लमान मुंहिंजे लाइ खंजर लिकाए खणी आया आहिनि, मूंखे त शहीद कंदा. मां नथो चाहियां त मुंहिंजी जान जे करे अलाह जे घर खे रत सां आलूदा कयो वञे. पाण हज खे उमिरि में तब्दील कयूं ऐं पाण कूफा ॾे सफ़र रे रवाना थिया. पाण पहिरियां पंहिंजो सफ़ीर हज़रत मुस्लिम इब्न अकील खे कूफा ॾे रवानो कयो. साईं जन हिजरत जी ॻाल्हि कई. हे मुस्लिम केरु हुयो? अली अलैहिस्सलाम जो भाइटियो हुयो, मौला अली जो दामाद हुयो, हज़रत रुक़ैया जो शोहर हुयो. ऐं रसूल ख़ुदा भी पंहिंजी हिजरत खां पहिरियां हिकु हिजरत कराई हुई मुस्लमाननि खां.
जेका हिजरत हबश जी तरफ़ हुई, उन जी हबशा जी तरफ़ हुई, उन में बि रसूल ख़ुदा पंहिंजो हिकु सफ़ीर मोकिलियो हुयो जेको हज़रत मुस्लिम जो चाचो हुयो, जनाब जाफ़र तैयार। एतिरे क़दुरु अॼु माण्हू ॻाल्हियूं था कनि क़ुरान मजीद जी इस्लाम फोबिया जे हवाले सां त जॾहिं जनाब जाफ़र तैयार उते हबशा में हुयो त नजाशी वटि उते अमान में हुया त मके जे काफ़िरनि जी तरफ़ां हिकिड़ो सफ़ीर वियो ऐं उन सफ़ीर वञी करे हज़रत जाफ़र तैयार जी घुर कई नजाशी खां त असां इहे हवाले कयो वञे त जनाब जाफ़र तैयार जेको सफ़ीर हो इस्लाम जो पहिरियों सफ़ीर, इस्लाम जो रसूल जो पहिरियों सफ़ीर केरु, जेको हुसैन जे सफ़ीर जो चाचो आहे। त जनाब रसूल ख़ुदा जे सफ़ीर चयो त तव्हां हुन काफ़िरनि जे सफ़ीर खे घुरायो, हो पंहिंजूं ॻाल्हियूं करे मां पंहिंजूं ॻाल्हियूं थो कयां। नजाशी जो ॻाल्हि सही आहे। हे इस्लाम फोबिया जे हवाले सां मां तव्हांखे नुस्ख़ो थो ॾियां त इस्लामी फोबिया खां बचण जो तरीक़ो छा आहे। जेका अॼुकल्ह क़ुरान मजीद जी स्वीडन में तुहिन थी आहे, ॿियनि जॻहियुनि तुहिन थी आहे, उनजे बचण जो तरीक़ो छा आहे। असां क़ुरान जी तालीमात खे सही तरीक़े सां आम कंदासीं, इस्लामी फोबिया पाणे ख़तम थी वेंदी। जीअं मसइला खे मुकमल कयां त जीअं नजाशी हुनखे घुरायो, हुन चयो हिनखे तव्हां असांजे हवाले कयो त जनाब जाफ़र तैयार तफ़सीली तक़रीर आहे, मां मुख़्तसर थो कयां त जनाब जाफ़र तैयार चयो मां छा तव्हांजो कर्ज़ी आहियां छा, चई न। चयो मां तव्हांजो ग़ुलाम आहियां, चई न। चयो मां तव्हांजो माण्हू मारे आहियां, चई न। चई छा मसइलो आहे, चई तव्हांजो जेको दीन आहे उनजो मसइलो आहे। पोइ जनाब जाफ़र तैयार चयो नजाशी खे छा तूं मुंहिंजे दीन जे बारे में ॼाणे थो, चई न। त जनाब जाफ़र तैयार चयो मां पंहिंजे दीन में तोखे कुझु ॿुधायां, चई ॿुधाए। हाणे जनाब जाफ़र तैयार जी फ़साहत बलागत हुई, पाण क़ुरान मजीद जूं उहे आयतूं पढ़ियूं जिन में जनाब मरियम ऐं जनाब ईसा जी इज़त ऐं वक़ार जो ज़िक्र हुयो। त नजाशी रोइण लॻो। नजाशी जो तव्हां त चयो त क़ुरान में फ़साद आहे, पर हिन में त हज़रत ईसा ऐं हज़रत मरियम जो उहो ज़िक्र आहे जेका असांखे ख़बर न आहे। सुभान अल्लाह। अहिड़े तरीक़े सां मके जे काफ़िरनि जे सफ़ीर खे वापसि कयो। उन ई तालीमात ते अमल कंदे रसूल जे नवासे इमाम हुसैन हज़रत जाफ़र तैयार जे भाइटे जनाब मुस्लिम खे पंहिंजो कूफ़े ॾे सफ़ीर मोकिलियो। जीअं जनाब मुस्लिम जो ख़त मिलियो, इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम वापसि हितां मदीने खां मके खां कूफ़े ॾे आया ऐं पाण करबला जी सरज़मीन ते पहुता, ॿ मुहर्रम ते। ऐं इन पूरे सफ़र में इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम मुख़्तलिफ़ माण्हुनि खे दावतूं ॾींदा रहिया ऐं हर शख़्स खे पंहिंजो तारीफ़ कंदा रहिया त मां उहो आहियां जंहिंजे लाइ हुसैन रसूल ख़ुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम छा फ़रमायो, मां अली जो पुटु आहियां, मां बतूल जो बचो आहियां, ताकी सुभाणे को शख़्स ईअं न चवे त मूंखे हुसैन चवे हा त मां गॾु हलां। सुभान अल्लाह। छा इहो सफ़र त कंटिन्यू रहंदो लाज़मी आहे, अॻियां वारा ॾींहं बि आहिनि असांजा। पर आउं चवंदसि छा आहे जो असांजो सेगमेंट सिस्टम आहे त सेगमेंट जो टाइमिंग पंहिंजी जॻह ते पुॼाणी ते पहुतो आहे। सो वेंदे वेंदे आउं चवंदसि त तव्हां मुफ़्ती शहरयार ऐं पंहिंजो अलामा साहिब खे त वज़ाइफ़ ऐं इस्कार जेके आहिनि उन्हनि जे बारे में थोरो अॼु जे ॾींहं जे हवाले सां मुहर्रम जे हवाले सां तव्हां कुछ ॿुधायो। रसूल खुदा अलैहि वसल्लम ने तो सबसे ज़्यादा बेहतरीन वजीफ़ा यही फरमाया कि लोगों कसरत के साथ इस्तिग़फ़ार किया करो, कि इस्तिग़फ़ार तुम्हारी रोज़ी को भी वसी करता है, तुम्हारे गुनाहों को भी माफ़ कर देता है, तुम्हारी औलाद में भी बरकत कर देता है, मतलब तुम्हें दुनिया और आखिरत की बेहतरीन भलाइयाँ अता कर देता है। कसरत से इस्तिग़फ़ार और सुभान अल्लाह व बिहम्दी सुभान अल्लाहिल अज़ीम, ये फरिश्तों की तस्बीह है, ये भी ज़रूर पढ़ लिया करो। वाह सुभान अल्लाह। मां इहो अर्ज़ु कंदुमि जेका साईं जन फरमायो त ॿ शयूं, हिकिड़ी खे असां जीअं तस्बीह चवंदा आहियूं जिनजो बार बार क़ुरान मजीद में ज़िक्र आहे, सूरह जुमा में बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम युसब्बिहु लिल्लाहि मा फ़िस समावाति मा फ़िल अर्ज़, ॿियनि सूरतुनि में सब्ह लिल्लाह, अल्लाह जी तस्बीह थियूं कनि। उहो तस्बीह कजे, हिन में को शक न आहे, इस्तिग़फ़ार कजे ऐं उन सां गॾोगॾु हिन ॾींहंनि में जेके अहल बैत जूं क़ुर्बानी आहिनि कसरत सां रसूल ख़ुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ऐं उनजी औलाद ते दुरूद पाक सी तिलावत कजे। छाजे करे त रसूल ख़ुदा फरमायो त जेको शख़्स मूं ते ऐं मुंहिंजी औलाद ते दुरूद पढ़ंदो मां उनजे लाइ मग़फ़िरत जी दुआ घुरंदुसि, ऐं जंहिंजे लाइ रसूल ख़ुदा मग़फ़िरत जी दुआ घुरे उनजी दुनिया बि संवरजी वेंदी, उनजी आख़िरत बि दुनिया संवरजी में। वेंदी। सुभान अल्लाह, केॾी सुठी ॻाल्हि कयनि। बसि उहो ई नंढी हिकिड़ी ॻाल्हि कंदसि त जेके अलामा साहब ऐं मुफ़्ती साहब जेके ॻाल्हियूं कयूं त इस्तिग़फ़ार जी तस्बीह या तव्हां तौबाज़ारी कंदा रहो, उन्हनि ते पढ़ंदा रहो। अगरि जे तव्हांखे लुड़क नथा अचनि त तव्हां ग़मगीन शक्ल ठाहियो, ॾुख जो इज़हार कयो। जीअं कंहिं ख़ुशीअ जो एहतमाम थींदो आहे तीअं ॾुख जो बि एहतमाम कयो त असांखे ॾुख आहे, असांखे कर्ब आहे, असांखे तकलीफ़ आहे, असां जी नथा सघूं पर जीअण जी कोशिशि पिया कयूं, छो जो हुननि जूं क़ुर्बानियूं ॾिसी जिन असांखे हीउ सबक़ु ॾिनो आहे। त ईअं त उहो आहे न त ए यज़ीद तेरा ताजो तख़्त दो घड़ी का था, ए यज़ीद तेरा ताजो तख़्त दो घड़ी का था, दिलों पे आज भी है, दिलों पे आज भी है, हुकूमत
हुसैन की त छा ॻाल्हि कजे आऊं त शेर या उन्हनि जो ज़िक्र ई ॿुधां थी त कांबराइजी थी वञा त सोचो उहो टाइम उहा घड़ी बहरहाल ॻाल्हि खे कंटिन्यू कंदे ऐं भाउ ग़ुलाम अली समोख साहिब खे चवंदसि त असांखे छा था ॿुधाइनि हाणे पुछा त मन की बात कसीदो सलाम है सलाम सलाम اے شہید کربلا تو تے سلام اے شہید کربلا تو تے سلام اے قتیل بے خطا تو تے سلام اے قتیل بے خطا تو تے سلام اے شہید کربلا تو تے سلام مصطفیٰ جے دین کھے تو دان کیوں مصطفیٰ جے دین کھے تو دان کیوں ہم شبیہ مصطفیٰ تو کھے سلام ہم شبیہ مصطفیٰ تو کھے سلام اے شہید کربلا تو تے سلام اے شہید کربلا تو تے سلام نان ساتو آن بھائیو وائدو نان ساتو آن بھائیو وائدو فاطمہ جا لاڈلا تو تے سلام فاطمہ جا لاڈلا تو تے سلام اے شہید کربلا تو تے سلام اے شہید کربلا تو تے سلام کربلا کے تو مولا کیو کربلا کے تو مولا کیو خاک کئی خاک شفا تو تے سلام خاک کئی خاک شفا تو تے سلام اے شہید کربلا تو تے سلام کافر مسلمان کے پیارے ہیں حسین جرخ نوع بشر کے تارے ہیں حسین انسان کو بیدار تو ہو لینے دو ہر قوم پکارے گی ہمارے ہیں حسین حسین منی وانا من الحسین حسین منی وانا من الحسین حسین सुभान अल्लाह वाकई हुसैन असांजो आहे हुसैन जो हर अंदाज़ असांजो आहे अहल बैत असांजी आहे सभु असांजा आहिनि अॼु असां वटि जेको सेगमेंट आहे तव्हां मुफ़्ती शहरयार ऐं पंहिंजो अलामा हयात सां गॾु ॾिठो हाणे असांजो उहो सेगमेंट आहे जेको असां डिज़ाइन कयो आहे सिर्फ़ु इन नियत सां त असां उहे ॻाल्हियूं जेके असांजे अंदर में हूंदियूं आहिनि असां हिकु आम लाइफ आम ॻाल्हाइण वारा आहियूं हिकिड़ा न त आलिम आहियूं ऐं ईअं जो न आलिम फाज़िल आहियूं न मुफ़्ती आहियूं बसि हिकिड़ा अदना सा माण्हू आहियूं कोशिशि कंदा आहियूं त जेतिरो ॼाण असांखे मिली आहे त उन खां वधि वठूं ऐं वठी करे तव्हां ताईं पहुचायूं तीअं ई हिन मुहर्रम जे हवाले सां जेको असां वटि मौजूदु आहिनि मुंहिंजा भाउ जेको तव्हांखे ख़बर आहे उन्हनि सां सेगमेंट ॾाढे दिलि सां कंदी आहियां दिलि सां सभिनी सां कबो आहे पर स्पेशली जीअं चवंदा आहियूं त जेकी अंडरस्टैंडिंग हूंदी आहे इंसानी सोच जी त उन हिसाब सां त उन्हनि सां हिन मुहर्रम जे हवाले में उहे पॉइंट्स उहे टॉपिक असां जेके चूंड कई आहे त उन्हनि ते असां ॻाल्हाईंदासीं तव्हां खां पंहिंजा जेके एक्सपीरियंस आहिनि तव्हां सां शेयर कंदासीं तव्हांखे ॿुधाईंदासीं तव्हां बि आउटबैक असांखे ॾेई सघो था फीडबैक ॾेई सघो था पंहिंजे यूट्यूब ते सो
असांजो जेको टॉपिक आहे उहो आहे, तव्हांखे हिन ॻाल्हि मां ख़बर ईंदी त इंसान जो ज़वाल तॾहिं शुरू थींदो आहे जॾहिं हू पंहिंजे मुख़लिस दोस्त या माण्हुनि सां मुनाफ़िक़त करणु शुरू करे छॾींदा आहिनि, जॾहिं की हू हुन सां सचा हूंदा आहिनि, पर मज़ो इहो थींदो आहे त हू चवंदो आहे त आउं हिन मां थोरो कढी खायां, मुंहिंजो टाइम पास थी वञे, ऐं हुनखे ख़बर कोन्हे हुन बदक जे बेदे वांगुरु जे हिकिड़े बार कटिजी वियो त कुझु कोन मिलंदा हुआ। सो असांजो आहे ईमानदारी, वफ़ादारी, सचाई निभाइणु। सो आउं वेलकम कंदसि अवेस रब्बानी जेके असांजा मोटिवेशनल स्पीकर बि आहिनि। अस्सलाम वालेकुम। वालेकुम बाक़ी आहियो ठीकु ठाकु? अॼु मुहर्रम जो पहिरियों ॾींहुं आहे ऐं शहादत इमाम हुसैन अहल बैत जंहिंजी हिकिड़ी तारीख़ कहाणी ऐं हज़रत उमर फारूक रज़ी अल्लाह ताला उन्हनि जी बि शहादत जो उन्हनि जो बि ॾींहुं आहे, छो जो चयो अथनि त 26 तारीख़ आहे पोइ वरी मुहर्रम जी, त उहो लॉजिकली उहे बि ॻाल्हियूं असां करे चुका आहियूं। पर बहरहाल हींअर असां ॻाल्हि था कयूं ईमानदारी, सचाईअ ते, त उन जे बारे में तव्हां असांखे छा ॿुधाईंदो? जी इंतहाई शुक्रिया, तमाम तारीफ़ें खुदाए बुज़ुर्ग बरतर के लिए जो वहदुल शरीक है, दुरूद ला महदूद महबूब रब्बुल वदूद, राहतुल आशिकीन मुरादुल मुश्ताकीन हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा, आपके आले पाक, आपके जानिसार अंसार और असहाब पर। यकीनन मुसलमानों का एक नया साल यकम मुहर्रम से इसका आगाज़ होता है और इससे ये अंदाज़ा होता है कि ज़िलहज जो कि कुर्बानियों का महीना है और मुहर्रम जो कि कुर्बानियों का महीना है, तो मुसलमानों का आगाज़ भी कुर्बानियों के साथ है और साल का अख्ताम भी कुर्बानियों के साथ जुड़ा हुआ है। अब जो खूबसूरत सा उन्वान आपने मुंतखब फरमाया है वफ़ादारी का, लॉयल्टी का, ये एक ऐसी चीज़ है जो नायाब है, हर दौर में नायाब है, मगर इस दौर में तो बिल्कुल ढूंढने से भी नहीं मिलती है, गोया कोई अलादीन का चिराग है। इंसान में वफ़ा की किल्लत कहत बन चुकी है। हज़रत अल्लामा इकबाल ने इस पर खूबसूरत सा कलाम किया है और वो मैं चाहता हूँ कि आपको लफ्ज़ ब लफ्ज़ उतर के झांक के समझाऊँ और मैं आपसे शेयर करूँ। आप फरमाते हैं, गिरां जो मुझ पे हंगामा ज़माना हुआ, थोड़ी सी तज़मीम हम कर रहे हैं इसमें, कि नहीं, मुझ पे मुश्किलात बहुत टूटी ना, तकालीफ टूटी, जब मैंने लोगों को बेवफाइयाँ करते हुए देखा, वफ़ादारों को गद्दार होते हुए देखा। गिरां जो मुझ पे हंगामा ज़माना हुआ, ज़मीं से बांध के रखते सफ़र रवाना हुआ। कह रहा मैंने छोड़ दी दुनिया, जिस्म को मैंने अलविदा कहा, रूह बनकर परवाज़ की मैंने, आसमानों में चला गया मैं, इनको मैंने कहा दुनिया में रहना ही नहीं है। गिरां जो मुझ पे हंगामा ज़माना हुआ, ज़मीं से बांध के रखते सफ़र रवाना हुआ, फरिश्ते बज़ में रिसालत में ले गए मुझको, हुजूर आए रहमत में ले गए मुझको। अब मैं हुजूर वाला के पास आ गया, हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के दरबार में मुझे लेके जाया गया। फरिश्ते ले गए, कहने लगे ये आया है जिस्म से रुखसत लेकर आपकी बारगाह में, ये बड़ा वफ़ादार बनता है, आपसे वफ़ादारी करता और उसका दावा करता है ये आपकी बारगाह में आया है। फरिश्ते बज़्म रिसालत में ले गए मुझको, हुजूर आए रहमत में ले गए मुझको। कहा हुजूर ने, ऐ अंदली पे बाग़े हिजाज, कली कली है तेरी गर्मी नवा से गुदाज, निकल के बज़ में जहां से बरंगो बू आया, हमारे वास्ते क्या तोहफा लेके तू आया। अब हुजूर वाला हजरत हकीमुल उम्मत से कह रहे हैं कि तुम जो निकल कर आए हो ना खुशबू की तरह फूल से, हमारे वास्ते तोहफा क्या लाए हो, इतनी बड़ी सरकार में, इतने बड़े दरबार में तुम आए हो, बताओ हाथ में क्या लेकर आए हो या खाली हाथ आए हो। तो हजरत अल्लामा इकबाल कह रहे हैं हुजूर वाला से, हुजूर दहर में आसूदगी नहीं मिलती, तलाश जिसकी है वो जिंदगी नहीं मिलती, हजार लाला वो गुल हैं रियाज़े हस्ती में, वफा की जिसमें हो बू वो कली नहीं मिलती। यानी मेरे पास सब कुछ था लाने के लिए, मगर आप कहाँ, आपको दूं क्या, मगर एक चीज जो मैंने सोची कि आपके लिए लाऊं तो वो दुनिया में कहत पड़ा हुआ है, उसका वफा नहीं है। हुजूर दहर में आसूदगी नहीं मिलती, तलाश जिसकी है वो जिंदगी नहीं मिलती, हजार लाला ओ गुल हैं रियाज़े हस्ती में, वफा की जिसमें हो बू वो कली नहीं मिलती, मगर मैं नजर को एक आबगीना लाया हूं, जो बात इसमें है वो जन्नत में भी नहीं मिलती। क्या लाए हजरत इकबाल हुजूर वाला को पेश करने के लिए? अब ये एक शेर मुकदमा लॉयल्टी का, वफा का पूरा कर देगा तज़मीम के साथ। गोया उन्होंने तो यहाँ पे तराबलस का नाम लिया, मैं करबला का नाम लेके आपको बताना चाहता हूँ। हुजूर दहर में आसूदगी नहीं मिलती, वफा की जिसमें हो बू वो कली नहीं मिलती, मगर मैं नजर को एक आबगीना लाया हूं, जो बात इसमें है वो जन्नत में भी नहीं मिलती, झलकती है तेरी उम्मत की आबरू इसमें, करबला के शहीदों का है लहू इसमें।
سبحان اللہ. یعنی یہ جو وفاداری ہے نا حضور والا، جنت میں بھی رہنے والے خالدین فیہا ہمیشہ رہیں گے. سبحان اللہ. مگر اس دنیا میں جو اپنے نام کو، اپنے سر کو، سب کو دن کو کٹا دیتے ہیں آپ کے نام کے اوپر، یہ وفاداری کہاں سے آئے گی؟ جنت کے لوگ متلاشی ہیں کہ زندگی بھر یعنی ہمیشہ ان کو وہاں رہنا دیا جائے، مگر یہاں تو ہم متلاشی ہیں کہ ہمیشہ آپ کے نام پہ کٹیں، ہمیشہ آپ کے نام پہ قربانی دیں. جب حضرت امام حسین کربلا میں یہی تو کہہ رہے تھے، اگر میرے نانا کا دین میرے خون کے بغیر نہیں بچ سکتا تو اے تلواروں آؤ مجھ پہ ٹوٹ پڑو. وفا کی عمدہ ترین، معتبر ترین، معیاری اور سب سے پیاری مثال حضرت امام حسین ان کے رفقا کی جو کربلا میں قائم ہو رہی ہے. ہمیں یہاں سے سیکھنا چاہیے پریکٹیکل لائف میں. ہم آج یہ دور کا فلسفہ سمجھتے ہیں کہ وفاداری بھی کوئی چیز ہوتی ہے. اس معاملے میں انسانوں سے کتے آگے نکل گئے. ان کی مثال دی جاتی کہ بڑا وفادار ہے، جبکہ اشرف المخلوقات کو وفا میں نمبر 1 ہونا چاہیے. میں چاہوں گا کہ زندگی کے ہر پیشے میں، چاہے کام، کاروبار ہو، نوکری ہو یا پھر رشتہ داری ہو، میاں بیوی کے تعلقات ہوں، بندے کا صبح دفتر آنا ہو، کیمرے سے لے کر اینکر کا ہر چیز، ہر شعبے میں وفا کی ضرورت ہے. مگر کہتے اسی بات کا ہے. آپ کسی کو ذرا عزت دے دیں، اس کے بعد آپ کسی کو کوئی کام کروا دیں، سب سے پہلے وہ آپ کا پتہ کاٹے گا، سب سے پہلے وہ آپ کی برائی کرے گا، سب سے پہلے وہ کوشش کرے گا آپ کو نکلوا دینے. جس کے ساتھ آپ نے بھلائی کی ہوگی وہی آپ کے ساتھ غداری، بے وفائی کرے گا. ایسے قحط کے دور میں وفا ہونا چاہیے. اچھا، اگر ہم اس وفاداری پہ بات کر رہے ہیں تو اگر ایک چیز نوٹ کی جائے کہ ہم کچھ بھی کہیں، آج بھی دنیا ایمانداری سچائی پہ قائم ہے. آج بھی دنیا کے اس زمین پر اللہ کے وہ پیارے موجود ہیں کہ جس کی وجہ سے یہ دنیا قائم ہے. میں اپنی سوچ کہوں گی، کیونکہ میں جو بھی شیئر کرتی ہوں اپنے ناظرین سے، تو میں اپنی سوچ کو کہ آپ اگر سچے ہو، آپ اگر صحیح ہو، کیونکہ صحیح کے ساتھ وہ ہمیشہ وہ اکیلا کھڑا رہتا ہے، وہ اس کے ساتھ ہجوم نہیں ہوتا. لیکن اس کو یہ یقین ہونا چاہیے کہ میں جس سے مانگ رہا ہوں اس سے مانگ رہا ہوں ایمانداری، سچائی، کہ تو مجھے وہ دے دے، میں تیری راہ پہ چلوں گا. اور وہ راہ مشکل ہے، کانٹوں بھری ہے، لیکن یاد رکھیے گا اس کا رزلٹ بہت اچھا ہے. اور وہ جو آپ کے منافقین، جن کے لیے کہا جاتا ہے کہ وہ منافق وہ چیز ہے جن کی جو بدبو کے نا، منہ کی بدبو جو آتی ہے، جو خود کو پتہ نہیں چلتی لیکن سامنے والے کو پتہ چلتا ہے کہ اس کے منہ سے بدبو آ رہی ہے، تو یہ منافقین ان میں شمار ہے. تو ان کو تو نہیں پتہ چلتا، لیکن جو سمجھ رہے ہیں ان کو وہ اللہ تعالیٰ خود بخود راستے سے ہٹا دیتا ہے. اور اس کی کامیابی یہی ہوتی ہے کہ کہنا نہیں ہے، صبر کرنا ہے، منزلیں خود ہی مل جائیں گی. اور منزلیں ملتی ہیں، بالکل ملتی ہیں، حاصل کی ہیں. وفاداروں کو ہمیشہ توقع رکھنی چاہیے کہ ان کو منزل ملے گی، مگر منزل سے پہلے ان کو دھوکے بھی ملیں گے، بالکل، تانے بھی ملیں گے، اور طنز بھی ملے گا، بالکل، لوگوں کی لاپرواہی بھی ملے گی، لا تعلقی بھی ملے گی، اور یہ بھی دور آئے گا کہ آپ تنہا کر دیے جائیں گے. حضرت والا نے فرمایا کہ اگر کسی درخت پہ زیادہ پتھر آتے ہوئے دیکھو تو سمجھ جاؤ کہ وہ ثمردار ہے. خالی درختوں کے اوپر کوئی پتھر نہیں مارتا، جن میں پھل لگے ہوتے ہیں نا خوبصورت خوشبو والے، ان کے اوپر پتھر مارے جاتے ہیں تاکہ وہ نیچے ٹپکیں. تو انسان جو وفادار ہوتا ہے، سب سے پہلے میں سمجھتا ہوں کہ اگر واقعاً ایسا ہے تو اس کی بڑی قیمت ہوتی ہے، چاہے وہ کسی بھی جماعت کا ہو، کسی بھی حلقے کا ہو، کسی بھی شعبے کا ہو. اپنے لوگوں سے وفادار ہے وہ خدا کو پسند ہے، کیونکہ وہ وفا نبھا رہا ہے. اور وہ جو بڑے اچھے عہدے پر ہو یا بڑی اچھی جماعت میں ہو مگر اپنے ہی لوگوں سے غدار ہو یا اپنے ہی لوگوں سے وفا میں عدم وفا کا ذکر کرتا ہو، جفا کرتا ہو، تو پھر اس کے ساتھ تو نہ مالک خوش ہے، نہ مملوک خوش ہے، نہ رازق خوش ہے، نہ بندہ خوش ہے. اور دونوں اس کی شکایت کریں گے کہ پروردگار اس نے خیانت کی ہے. ایک وفادار بیوی کی مثال دی ہے شریعت محمد مصطفیٰ صلی اللہ علیہ وسلم نے. بڑا کردار ہے وفادار بیوی کا. کیوں؟ کیونکہ جب شوہر باہر جاتا ہے وہ چیزیں امانت کی ذمہ داری لیتی ہے. اپنے شوہر کی جیب سے کوئی 5 روپے 10 روپے کا نوٹ نہیں نکال سکتی. آپ کو پتہ ہے یہ وفا ہے، یہ خیانت سے بچنا ہے کہ اس کی پرمیشن کے بغیر نہیں. ہاں اگر اس نے کہہ دیا ہے کہ بھئی تمہیں، یہ تو بہت بڑی بات کر دی آپ نے. میں تو کہتی ہوں اس کا دیکھنا، اس کا بیٹھنا، اس کا چلنا، اس کا پھرنا، اس محبت کو محفوظ کر کے اپنے دل کے اندر، اپنی شرم اپنی آنکھوں کے اندر رکھ کر اپنے شوہر کے ساتھ وفاداری نبھانا، اصلی چیز وہ ہے. یعنی ظاہر میں بھی اور باطن میں بھی. جو باطن میں ہے وہی تو اس کو چھپانا ہے، اسی کی تو حفاظت کرنی ہے. ظاہری تو ساری دنیا دیکھتی ہے کہ اس نے پیسے کی حفاظت کی، اس نے گھر کی حفاظت کی، اس کے کپڑوں کی حفاظت کی، اس نے گروسری کی حفاظت کی. نہیں، اس نے اس کی عزت کی حفاظت کی، اس کے رتبے کی حفاظت کی. ایسا ہی ہے، بالکل. یہ تو بڑی چیز ہے.
مگر دیکھیے کہ انسان اپنے پارٹنر ہی سے وفا کا تقاضا کرتا ہے نا. وفا ایک ایسی چیز ہے کہ جو مانگی جاتی ہے دی نہیں جاتی ہے. میں سمجھتا ہوں کہ دینی چاہیے اور بغیر توقع کی دینی چاہیے, بغیر ریٹرن کے آسرے کی دینی چاہیے. یعنی اگر آپ نے میرے لیے کچھ اچھا کیا نہ کیا, میں آپ سے وفادار رہوں گا کیونکہ میری ذمہ داری بنتی ہے, میری لیگل ڈیوٹی ہے یہ. اور ہمیشہ انسان کو یہ طے کر لینا چاہیے کہ وفا کے بدلے میں وفا نہیں ملے گی, مگر پھر بھی کرنی چاہیے. اور وہی کامیابی ہے. ہاں, وہ یہی کامیابی ہے, یہی کامیابی ہے کہ انسان مطمئن رہے کہ نہیں کچھ بھی ہو جائے میرے مالک نے میرے اندر ڈالا. دیکھیں ایک بزرگ نے کسی دریا کے کنارے سے ایک بچھو کو ہاتھ میں لگایا. ایکچولی وہ بچھو ڈوب رہا تھا, کہتے ہیں وہ غوطہ زن ہو رہا تھا اور اس کے بعد لہروں میں غرق ہو جاتا کہیں اگر وہ چلا جاتا اندر. تو ان بزرگ نے اسے ہاتھ میں لے لیا اور کنارے پہ لے آئے. جو ہی اسے ہاتھ میں لیا اس بچھو نے ان کو ڈنگ مارا. پھر وہ واپسی چلا گیا کنارے کی طرف اور پھر وہ سمندر میں ڈوب سکتا تھا. پھر آپ نے اٹھایا, پھر اس کو کنارے پہ رکھا, پھر اس نے یہی کیا, ڈنگ مارا. پھر تیسری مرتبہ ایسا ہی ہوا. تو لوگوں نے کہا آپ کیوں ڈنگ کھاتے ہیں اور کیوں اس کو چھوڑ نہیں دیتے اس کے حال پہ؟ تو بزرگ نے بڑی اچھی بات کی. انہوں نے کہا کہ دیکھو یہ اس کا کام ہے جو کر رہا ہے اور وہ میرا کام ہے جو کر رہا ہوں. اس کا کام ہے بے وفائی کرنا, غداری کرنا, ڈنگ مارنا, نقصان دینا, اپنے محسن کو ہی مشکلات میں ڈال دینا. میرا کام ہے اس پہ احسان کرنا, بچانا. اور خدا کو یہی تو پسند ہے. کیا خدا نہیں معاف کرتا ہمارے گناہ؟ کیا ہمیں نہیں مہلت پہ مہلت دیتا؟ کیا ہم اس کے ساتھ بے وفائیاں نہیں کرتے اور وہ ہمارے ساتھ اطاعت کے معاملات میں بار بار ریلیکسیشن نہیں کرتا, مہلت نہیں دیتا؟ وہ حلم نہیں کہتا کہ چھوڑ دو, تھوڑا سا وقت دے دو اس کو؟ تو یہ فطرت الہی ہے, مزاج خدائی ہے. اگر بندہ اسے اپنا لے تو اس میں بڑے مقام پہ آ جائے گا. اچھا یہ چیز ہم چل رہے تھے میاں بیوی رشتے, یہ ہم دوستی میں بھی وفاداری, دوستی میں بھی وفاداری. اور دوست آپ کہتے ہیں 100 دوست سے 2 دوست بہتر ہیں, لیکن وہ تا حیات چلتے رہتے ہیں. آپ کا ٹرسٹ, آپ کا یقین ہوتا ہے. اگر ایک چیز بندہ غلط بھی ہے, آپ کی ایمانداری دیکھ کے وہ خود بخود آپ سے سچا ہو جائے گا. اور جو نہیں ہوتا وہ نہیں ہوگا کبھی بھی. تو آپ اس پہ نہ کریں, آپ یہ دیکھیں کہ آپ کیا دے رہے ہو. واہ واہ واہ. جو آپ دے رہے ہو نا, آپ کو ریٹرن وہی آئے گا, جو بو گے وہی کاٹو گے. تو دوستی میں آپ بغیر لالچ کے چلو, یا تو وہ آپ کا سیدھا ہو جائے گا, نہیں تو ایک بہت آسان حل ہے, 2 رکعت نفل پڑھ کے یہ کہہ دیا کریں اللہ سے کہ تیری امان میں ہر چیز ہم نے اپنی چھوڑی, اب جو تو بہتر سمجھتا ہے وہ ہمیں عطا فرما, جو ہمارے لیے صحیح نہیں اس سے ہمیں دور کر دے اور بے خبر کر دے, تاکہ گناہ ذہن میں رہے گا. اور بلیو می, مجھے اس طرح ہوتا ہے, میں بڑی آسانی سے چلتی ہوں. مجھے لوگ کہتے ہیں کہ تم ان کے ساتھ کیسے اچھی چل سکتی ہو جو تم سمجھتی ہو کہ تمہارے لیے منافقین میں. میں نے کہا مجھے اس سے فرق نہیں پڑتا, کیونکہ مجھے دینے والا وہ ہے. کیا بات. اور جب وہ دیتا ہے نا تو چھپر پھاڑ کے دیتا ہے. اپنی کہتے ہیں کہ اوقات نہ دیکھو, اس کی شان دیکھو اور اس سے مانگو. سبحان اللہ. دیکھیں کتنی پیاری بات آپ نے کی. جس بندے کو خدا پہ توکل ہوتا ہے نا, وہ بندوں کے شر سے ویسے ہی محفوظ رہتا ہے, ذہنی طور سے, ظاہری طور سے, باطنی طور سے. اس کے ارادے میں کسی کا نقصان نہیں ہوتا نا, تو اس کو خدا نقصانات سے بچا لیتا ہے. وفا کی آپ نے بات کی اور دوستی میں اور دوستی داری میں بات کی ہے. میں تو شاید پہلا انسان نہیں ہوں گا, مگر ایسے بہت سارے افراد جو اس بات کا اظہار کرتے ہیں کہ آج کے دور میں دوست بھی دوست سے وفادار نہیں ہے. گویا حضرت شاعر نے کیا خوبصورت کہا ہے کہ یہ سمندر ہے, کنارے ہی کنارے جاؤ, عشق سب کے بس کی بات نہیں, پیارے جاؤ. اور یوں تم مقتل میں چلے آتے ہیں تماشائی بہت, بات تو تب ہے آؤ اس وقت جس وقت پکارے جاؤ. تو جو مشکل میں کام آئے وہ دوست ہوتا ہے. ضروری نہیں ہے کہ رشتہ دار ہو, غیر بھی ہو سکتا ہے, اجنبی بھی ہو سکتا ہے, مسافر بھی ہو سکتا ہے, مگر اس کی اس صلاحیت کی قدر کرنی چاہیے, نگاہ احسان سے اس کو دیکھنا چاہیے. اور دیکھیے گا چونکہ یہ محرم الحرام کا سلسلہ ہے, حضرت امام حسین آپ پہ ہمارا سلام ہو, آقا دو جہاں کے نواسے کو بڑے پیارے دوست ملے. گویا اتنے عزیز دوست ملے کہ کربلا معلّہ میں, مقتل میں, ایسی جگہ پہ کہ جہاں تیر تلوار اور نیزے اور بھالے استقبال کر رہے ہیں, ایسی جگہ پہ کہ جہاں اپنے بھی ساتھ چھوڑ گئے, ایسی جگہ پہ کہ مشورہ دینے والے مشورہ دے کے رخصت کر گئے, ایسی جگہ پہ کہ گنتی کے 71-72 لوگ منتخب کر کے آپ لے کر آئے جن میں بچے شامل ہیں. ایسی جگہ میں تو کسی پہلوان کو بلایا جائے نا. حضرت سیدنا حسین نے 86 سالہ بزرگ حضرت حبیب ابن مظاہر کو بلایا, آپ پہ ہمارا سلام. اور وہ دوستی ہے نا کہ اعتبار تھا کہ آئے گا, حبیب آ جاؤ, ہمیں تمہاری ضرورت ہے, ہم یہاں آ چکے ہیں اور ہم اکیلے نہیں آئے بلکہ ہمارے ساتھ اہل حرم بھی ہیں, نبی زادیاں بھی ہیں, آ سکو تو عاشور سے پہلے آ جاؤ ورنہ روز محشر تم سے ملاقات ہوگی. تو وہ دوست اس کی وفا دیکھیں کہ جیسے ہی اسے خط ملا
پہلے تو وہ چونکہ دسترخوان پہ بیٹھے ہوئے تھے اور انتہائی پرآشوب دور تھا، تو جو زوجہ نے ان کا خط ریسیو کیا اور کہا کہ حسین نے آپ کو بلایا ہے، تو آپ نے کہا حسین کے لیے میں کیوں جاؤں؟ یہ گفتگو کرنا آپ کا اس بات کا اظہار کرنا تھا کہ اپنے گھر والوں کو بھی جانچ لیں دوستی کے اوپر کہ حسین والے ہیں، اہل وفا ہیں یا اہل جفا ہیں۔ بے شک تو جو کہ بیگم نے اس بات پہ مکالمہ کیا، انہوں نے کہا ایسا کیسے ہو سکتا ہے، آپ کے بچپن کے دوست ہیں اور آپ کو مشکل ترین وقت میں یاد کر رہے ہیں۔ تو یہاں پہ دیکھیے گا رویہ ایک دوست کا دوست کے لیے، ایک بچپن کے ساتھی کے لیے، کہ کہتے ہیں کہ کمر پہ پٹخا باندھا، اپنی خود زوجہ کو طلاق دی، یہ کہہ کے کہ چونکہ اب میں شہید ہو جاؤں گا اور تمہارے ساتھ دشمن ناروا سلوک نہ رکھے، میں تمہیں الوداع کہتا ہوں، اور پھر اپنے غلام کو کہا کہ سواری تیار کرو، میں جا رہا ہوں اکیلا، تم گھر کا خیال رکھو گے، میں روانہ ہو رہا ہوں۔ یہ بھی روایات میں آیا ہے کہ اپنی پلکوں کو بھی باندھنا پڑا، اتنی بزرگی تھی۔ سفید بارش بزرگ ہیں، پٹخا باندھا ہے، عصا لیا ہے اور ساتھ میں تلوار بھی تھام لی کہ اپنے دوست کی مدد کے لیے جا رہا ہوں۔ وہاں پہ جو غلام کھڑا ہوا ہے، اس نے اپنے آنکھوں کو آنسوؤں سے انتہائی غمگین کر کے یہ بتایا اور رو رو کے گریہ کیا کہ حضرت والا آپ اکیلے جا رہے ہیں اور مجھے لے کے نہیں جا رہے، دنیا کے سارے کاموں میں آپ نے مجھے یاد رکھا، آج جنت کا کام ہونے لگا ہے تو آپ مجھے تنہا کر کے جا رہے ہیں۔ اسے بھی ساتھ لیا اور ساتھ لے کے روانہ ہو گئے، اور اس دوست کی آمد پر جہاں پہ جناب سیدہ زینب آپ پہ ہمارا سلام پوچھ رہی تھی سیدنا امام حسین سے علیہ السلام کہ آپ کے پاس کوئی دوست نہیں ہے، وہاں سامنے والے لشکر میں ایک پہر میں ہزاروں لاکھوں لوگوں کا اضافہ ہوتا جا رہا ہے، کبھی مشرق سے لوگ آتے ہیں، کبھی مغرب سے لوگ آتے ہیں، کبھی شمال سے لشکر آتا ہے، کبھی جنوب سے کوئی قافلہ شامل ہو جاتا ہے، کیا حسین ابن علی کا ایک یار و مددگار دوست نہیں ہے؟ تو حسین نے حبیب ابن مظاہر کے آنے پہ بتایا میرا دوست آ گیا۔ بعض اوقات ایک بھی لاکھوں پہ حاوی ہوتا ہے، بعض اوقات وہ ایک ہر کی شکل میں ہوتا ہے جو لاکھوں کی فوج سے بہترین اور اعلیٰ ترین ہوتا ہے۔ وہ کہتے ہیں بے وقوف دوست سے دانا دشمن بہتر ہے۔ تو کہیں کہیں یہ چیز بھی بڑی مثال کی کام آ جاتی ہے جہاں جو سچویشن ٹھہرتی ہے۔ میرا جو چیز آپ جو واقعہ بتا رہے تھے وہ تو بات ہی نرالی ہے۔ اچھا اب ہم بات کریں وفاداری، ہم نے دوستی پہ بھی بات کی، گھر پہ بھی بات کی، وفاداری کا پتہ سگے بہن بھائیوں کے درمیان بھی پتہ چلتا ہے، جب ماں باپ، کیونکہ کہیں کہیں پہ تو بڑے ہی رہتے ہیں، لیکن کبھی کبھی بڑے بھی آپ کے بالکل خلاف ہو جاتے ہیں جب پیار زیادہ مل رہا ہوتا ہے، اس بارے میں آپ کیا کہیں گے؟ بہت اچھا سوال ہے۔ رشتہ داروں میں وفاداری گویا اندرون قلب تو ہوتی ہی ہے، مگر ظاہراً ہم سازشوں، مکر و فریب اور پھر کسی کے کہے ہوئے کسی کے سنے ہوئے میں آ جاتے ہیں۔ یعنی اس پہ کوئی شک نہیں کہ خدا نے ان رشتوں میں محبت ڈالی ہے۔ پھپھو کا رشتہ چونکہ باپ کی بہن ہے بڑا گہرا رشتہ ہے، مگر چونکہ حرکتیں ایسی سنائی دیتی ہیں کہ خود پھپھو سے بھی ڈرنے لگتا ہے، پھپھو والی باتیں ہو رہی ہیں۔ اب یہ ایسا پیارا رشتہ ہے کہ اس کی مثال اگر میں کربلا سے اٹھاؤں تو شاید آپ ہم سمجھ پائیں۔ یعنی جناب زینب آپ دیکھیے نا، بھائی کی بہن ہے اور امامزادوں کی پھپھو ہیں، مگر کتنا پیارا رشتہ ہے کہ ان کو بچا بھی رہی ہیں کربلا کے دن، روز عاشور، شام غریبہ، ان کی خیمہ کو آگ لگنے سے بچا رہی ہیں، ان کو طوفانوں سے بچا رہی ہیں، تلواروں سے بچا رہی ہیں، اور پھر یہی نہیں دربار یزید میں اپنی بچی کو اس طرح سے بچا رہی ہیں۔ یہ بہت گہرے رشتے ہوتے ہیں۔ اس زمانے نے ان رشتوں کی قدر نہیں کی کیونکہ بچوں کو کربلا نہیں پڑھائی گئی، رشتہ داروں کو بتایا نہیں گیا، ہمارے ہاں اس مزاج سے کربلا دکھائی نہیں گئی ہے، سوائے غم کے ایسنس چھڑا لیا گیا، چھپا لیا گیا کہ دیکھیے رشتوں میں اگر آپ کو تازگی، وفاداری، پیار، اپنائیت دیکھنی ہے، سچائی، ایمانداری دیکھنی ہے، تو وہ حضرت امام حسین اپنے بھائی کے بیٹے کے سینے سے لگ کے رو رہے ہیں، قاسم بن حسن، میں تمہیں یاد کر رہا ہوں، میں تمہارے ذریعے اپنے بھائی کو یاد کر رہا ہوں۔ ان رشتوں کو دیکھیے نا، سمجھیے ہمارے ہاں ان رشتوں کی قدر عید پہ، جنازوں پہ ہوتی ہے۔ عید کا دن آئے تو مل لیں گے، جنازہ آیا تو پیچھے کھڑے ہو جائیں گے۔ یہ تو روز بروز کی عادتیں ہیں، خدا نے ان کو آپ کا بالوں پر بنایا ہے۔ تو ان رشتوں میں اگر وفا کو شامل نہ کیا جائے تو یہ رشتے کامل ہی نہیں ہیں۔ ہمارے ہاں یہ ساری وفائیں فیس بک اور سوشل میڈیا کی حد تک ہوتی ہیں، اظہار کیے جاتے ہیں، دعوے کیے جاتے ہیں، تقریبات اور خصوصیات میں یاد رکھا جاتا ہے، مگر اصل میں یہ ہے کہ ان رشتوں کو آزمائش کے وقت کام آنا چاہیے۔ پھر ایک اور رشتہ اس میں پڑوسیوں کا بھی ہے، رشتہ دار بعد میں آتے ہیں، پڑوسی پہلے آتا ہے، خدا نہ خواستہ کوئی حادثہ ہو جائے، کچھ ہو جائے، تو یہ اس کی وفا ہے اور شریعت محمدی کے ساتھ وفا ہے کہ خیال رکھنا ہے اس کو، سامنے والے کے گھر کا، پڑوسیوں کے گھر کا۔ ہمیں اس کے بارے میں ایسی باتیں نہیں کرنی، مشکوک کون آیا کون گیا، ہمیں تو نہیں پتا، کوئی مشکوک لوگ آتے ہیں، یہ انتہائی ناگزیر ہے۔ پروردگار کو اور ان کے حبیب کو یہ بات نہیں پسند ہے کہ آپ وفا میں شک ڈالیں،
بے شک لوگوں کے دلوں میں شک ڈالیں. بے شک. کسی کو کسی کے ساتھ وفا کرتے ہوئے دیکھیں اور آپ دل میں کھوٹ ڈال دیں وہ تو ایسا ہے اور وہ اس سے بدزن ہو جائے, یہ اچھی بات نہیں. یہ اچھی بات نہیں. कहिड़ियूं सुठियूं ॻाल्हियूं, छो जो हिकिड़ा आम इंसान जी बि छा सोच हूंदी आहे. ऐं उन जो ईअं चऊं त मुहर्रम जे महीने में असांजे अहल बैत खे वठी करे ज़ाहिरी जेके असां वटि 10 ॾींहं असां मल्हाईंदा आहियूं, पर उन जे पुठियां बि हिकिड़ी वॾी दास्तान, हिकिड़ी कहाणी आहे, हिकु सम्झणी आहे जेकी सम्झणु घुरिजे, उन सां ई हलिजे. सो चवंदा आहिनि न त पंहिंजो इंसान शयुनि जी क़ीमत मिलण खां पोइ ऐं इंसान जी क़ीमत विछड़ण खां पोइ ख़बर पवंदी आहे. अदरवाइज पता नहीं चलता, क्योंकि जब चीज़ मिल जाती है तो उसकी कदर ख़त्म हो जाती है, और जब इंसान बिछड़ जाता है तब कहते हैं कि वो क्यों हमसे बिछड़ा. उस वक्त उसकी कीमत का पता नहीं चलता, बिछड़ने के बाद पता चलता है. सो थैंक यू सो मच. यही चीज़ें हमारी डेली इन्हीं मौज़ूआत पे किसी ने कोई एक चीज़ टॉपिक लेके हम बात करेंगे. आप कंटिन्यू रहिएगा, इंतज़ार कीजिएगा. नंढड़ी साई ॾांहुं वञूं था, वरी वापसि था. मुसलमान के प्यारे हैं हुसैन, जरखे नौए बशर के तारे हैं हुसैन. इंसान को बेदार तो हो लेने दो, हर कौम पुकारेगी हमारे हैं हुसैन. हुसैनो मिन्नी व अना मिनल हुसैन, हुसैनो मिन्नी व अना मिनल हुसैन. वेलकम बैक. जीअं त असां हिकु नंढड़ो सेगमेंट इहो बि डेली वारो रखियो आहे. कल्ह बि तव्हां ॾिठो हूंदो, अॼु बि तव्हां ॾिसंदो. जी असां वटि जेको आहे, पहिरीं तव्हां वेलकम थी कयां साइमा इरफान. अस्सलाम वालेकुम साइमा, कीअं आहियो? ठीक ठाक, फर्स्ट क्लास, ज़बरदस्त. ऐं जेको आहे अॼु असांखे तव्हां छा सेखारियो पिया? आज आपको बता रही हूँ आलू. ये ऐसी चीज़ है आलू के दुनिया भर में मेरा ख्याल है सबसे ज़्यादा यही चीज़ इस्तेमाल होती है. छोटे बड़े सब शौक़ से खाते हैं. इसके जो है नुकसान कम हैं, लेकिन लोगों की नज़र में शायद इसके नुकसान बहुत ज़्यादा, लेकिन मेरी नज़र में और जितने जो इसको खाने वाले पसंद करने वाले हैं वो कहते हैं भाई इससे अच्छा हमने जो है वो सब्ज़ी नहीं लगती, क्योंकि हर चीज़ के साथ ये फिट हो जाती है. आलू गोश्त, आलू भिंडी, हर जो है चीज़ के साथ जो है इसका जो है कॉम्बिनेशन बहुत अच्छा होता है. और इसके फ़ायदे बहुत हैं. इसके अंदर पोटेशियम है, इसके अंदर जिंक है, इसके अंदर बहुत सारी चीज़ें और विटामिन सी से भरपूर है, और बहुत ज़्यादा इसके अंदर जो है न्यूट्रिशंस पाए जाते हैं और बहुत शौक़ से खाए जाते हैं. आज मैं आपको क्या बता रही हूँ, इसको जो है किस तरीके से जब ये आलू आप खाएँ, इसके खाने के भी बहुत फ़ायदे हैं, इसको लगाने के भी बहुत फ़ायदे हैं. ठीक है, इसको क्या है कि जब आप इसको बॉईल करके खाते हैं, इसकी जो है वैल्यू और बढ़ जाती है. इससे वेट कम गेन होता है. हाँ, जो लोग डायबिटिक पेशेंट हैं उनको थोड़ा सा अवॉइड करना चाहिए, थोड़ा सा कम खाना चाहिए. आज आप हमें क्या बना के बता रही हैं? मैं आज आपको बताना सिखा रही हूँ. तो फिर आप कटिंग करें, सैलेड बनाएं, मैं आपसे बात करती हूँ. तब तक हमारे पास बताऊँ क्या क्या डाल रही हूँ सैलेड में? हाँ, बताती जाए. सैलेड में देखिए आलू है, आलू और खीरा है इसमें, और गाजर है, और इसमें मैं सेब कट करके डालूंगी, और इसके साथ में जो है एक कैरी है. ये खट्टी मीठी कैरी है. अपना उबला हुआ यूं कहें कि आलू सेब है, और जो है ये कैरी है खट्टी मीठी, और ये गाजर है, खीरा है, और ये है क्या नाम है, टमाटर हैं, साथ में जो है ये चॉप किए हुए प्याज हैं, और इसमें ये है चाट मसाला, और ये इमली का जो है पल्प, ये चटनी कह सकते हैं, पल्प कह सकते हैं इसको. जो है मैंने इसके मसाला जो है इसमें डाला है, गरम मसाला थोड़ा सा जीरा डाला है, और गुड़ डाला है इसके अंदर, और मैं ड्रेसिंग के लिए यूज़ करूँगी. आप ड्रेसिंग के लिए सारा यूज़ करेंगी, सारा बना के रखें. जब तक मेरे ख्याल से मैं चलती हूँ, हमारी जो गेस्ट आई हुई है अस्मा अली, तो उनकी तरफ और अपना बातचीत करते हैं. और अस्सलाम वालेकुम अदी, कीअं आहियो तव्हां? बिल्कुलु ठीकु ठाक. तव्हां ॿुधायो कीअं आहियो? सभु ख़ैर लॻो पियो आहे. सो मुहर्रम जो महीनो आहे, माशाल्लाह सां तव्हांखे असां सॼो बि इन लाइ ई आहे हींअर, त थोरो उहे ॻाल्हियूं ॿोलियूं उहे ॾिसूं त मुहर्रम जे महीने में हिकु आर्टिस्ट पंहिंजी लाइफ गुज़ारे थो, उन जो टाइमिंग उहो कीअं हूंदो आहे. छो जो असां वटि इहो कॉन्सेप्ट हूंदो आहे त ही त आर्टिस्ट आहिनि, ही त होस्ट आहिनि, ही त सिंगर आहिनि, हिननि वटि टाइम कोन हूंदो, ही त इबादत बि कोन कंदा हूंदा, ही त मुहर्रम गमी सिर्फ़ु पंहिंजी ग़म हूंदो, उन्हनि पंहिंजी ख़ुशी, उन्हनि ॿियनि जो. सिर्फ़ु ॿुधाइण जो मक़सदु इहो आहे त असां बि उहे ई आहियूं जेके तव्हां आहियो. सो उन हवाले सां बिल्कुलु मुहर्रम, छाकाणि त ही हिकु ग़म जो महीनो आहे,
असांजे लाइ आहे त इस्लामी महीनो पहिरियों ऐं काफ़ी सारा माण्हू मुबारकबाद बि ॾींदा आहिनि इन त पहिला महीना कुर्बानी ॾियण खां वठी कुर्बानी माना पंहिंजे ज़ात जी कुर्बानी ॾियण खां वठी कुर्बानी करण ताईं जो सफ़र। कुर्बानियुनि में जेको आहे उहा पहिरीं कुर्बानी त जेको आहे उहो तव्हांखे ख़बर आहे त जॾहिं ईद असां मल्हाईंदा आहियूं त उहा कुर्बानी असांजे जेको आहे नबियनि कई हुई बेशक, पर उन खां वधीक जेका कुर्बानी आहे उहो आले मोहम्मद कई ऐं उन में जेको आहे उन्हनि पंहिंजा ॿार ताईं न ॾिठा छो त दीन खे बचाइण लाइ पंहिंजे नाना जे दीन खे बचाइण जे लाइ उन्हनि दरेक न कयो, हा बेशक, बैत न कई यज़ीद जी ऐं पंहिंजी जेको आहे जाननि जो नज़रानो ॾिनो सिर्फ़ु असांजी उमत जे लाइ। बेशक त जीअं इस्लाम जेको आहे उहा दुनिया में ज़िंदा रहे ऐं वाकई इन करे त चवंदा आहिनि त सारी क़ौम पुकारेगी हमारे हैं हुसैन। सुभान अल्लाह, हमारे हुसैन, असांजो हुसैन, तव्हांजो हुसैन, असां सभिनी जो हुसैन, न सिर्फ़ु असांजो ही 10 ॾींहं ग़म जा पर उन्हनि जी जेकी ज़िंदगी आहे उन्हनि कीअं उहो सफ़र कयो, कीअं बर्दाश्त, हौसलो, सब्र, पंहिंजे हर हिकु ॿार में बि जेको हौसलो हो, जेको सब्र हो, उन जी त ॻाल्हि ई निराली। उन जी त मां चवां थी त असां वटि लफ़्ज़ अल्फाज़ ई न आहिनि जेको असां उन्हनि खे बयानु करे सघूं, छाकाणि त मतिलबु सिर्फ़ु असांजा ॿार आहिनि सिर्फ़ु 5 मिंट पाणी न पीअंदा आहिनि त उन्हनि जी कहिड़ी हालत हूंदी आहे, तपती सहरा जी गर्मी ऐं उन में जेको आहे यज़ीद जो पाणी बंदि करणु माना वॾी मतिलबु जेको आहे उहा हिकु तकलीफ़ दे हिकिड़ी शइ आहे ऐं पर उन्हनि सब्र कयो, सिर्फ़ु दीन खे बचाइण जे लाइ उन्हनि एॾो कुझु कयो, एॾी कुर्बानियूं ॾिनियूं जेको मां चवां थी त मां उनखे लफ़्ज़नि में वाक़ई बयानु नथी करे सघां। ऐं माण्हू सम्झंदा आहिनि त शायदि आर्टिस्ट आहिनि त इन्हनि जो जेको आहे इहो उन में बि हे पंहिंजे कमनि में लॻा पिया हूंदा पर अहिड़ी ॻाल्हि कोन्हे। असां उहो ई मल्हाईंदा आहियूं, मुहर्रम, रमज़ान, ख़ुशी गमी जीअं तव्हां मल्हाईंदा आहियो। बिल्कुलु अशरो हूंदो आहे ऐं मुंहिंजी जेको आहे उहा फ्रेंड आहे उनजे घर में असां उनजी हिकु ज़िम्मेदारान मां बि हिकु ख़ादिमा आहियां ऐं उते जेको आहे पंहिंजो रोल अदा कंदी आहियां, छाकाणि त शायदि उन्हनि असांखे उतां जे लाइ जेको आहे उहा असांजो नालो चूंडियो आहे बिल्कुलु, त वञी असां जेको आहे उते माइक सेट करणु, इंतज़ामिया कमु करणु उन जॻह ते जिते ज़िक्र हुसैन हुजे, जिते ज़िक्र नबी हुजे, जिते क़ुरान जो ज़िक्र हुजे, जिते अल्लाह जी ॻाल्हियुनि जो ज़िक्र हुजे, हदीस किसा हूंदी आहे ऐं मतिलबु मां उहो पढ़ंदी आहियां ऐं मर्सिया सां पढ़ाईंदा आहियूं, उन्हनि सां गॾु नोहा पढ़ंदा आहियूं। हींअर केरु उम्रे या सॉरी हींअर त हज गुज़रियो आहे ताज़ो तरीन, त हज ते केरु वियो या हींअर कोशिशि कंदा आहिनि माण्हू मुहर्रम में ज़ियारतुनि ते बि वञूं ऐं हज बि कयूं, त केरु वियो आहे हींअर असांजा मतिलबु काफ़ी सारा माण्हू वेंदा आहिनि पर मतिलबु उहो 4 या 5 तारीख़ खां पोइ मतिलबु वेंदा आहिनि, हाणे वञण वारा आहिनि, बस ही बि नसीब वारनि खे नसीब थींदो आहे, मौला असांखे पंहिंजे दर ते घुराए। असल शइ इहा आहे त भई दुआ घुरूं त या अल्लाह तूं असांखे बि नसीब फरमा, पर असांजी सॼी टीम पर जेको असांखे ॾिसे पियो सभिनी खे इहा ज़ियारत अता फरमा त असां बि तुंहिंजो मदीनो ॾिसूं, मको ॾिसूं, तव्हांजे प्यारनि जूं अहल बैत जूं ज़ियारतूं कयूं। बेशक इहो नसीब वारनि खे बसि जिते चवंदा आहिनि त जॾहिं उतां बुलावो ईंदो आहे न त ख़बर ई न पवंदी आहे, माण्हू उॾंदो वेंदो आहे। त असां बि इन इंतज़ार में त मौला असांखे चूंडे असां बि ईंदासीं, मथे वारे वेठा हूंदासीं न त पोइ ईअं ई हूंदो त असां थी आया आहियूं। बिल्कुलु इंशाअल्लाह ईअं ई हूंदो पंहिंजो इंशाअल्लाह ताला। ऐं मुंहिंजे ख़्याल सां पंहिंजो साइमा अञा मराइल हले पियो न? जी जी बिल्कुलु। हा त बसि मराइल हलाईंदा रहो, बसि कटिंग आहे न, हा बसि ठीकु आहे, कंदी रहे जेसिताईं असां जेको आहे आसमा सां कचहरी कंदा रहूं। ऐं मुहर्रम जे अलावा अच्छा खाइण पीअण जो इंतज़ाम, छो जो घणो करे माण्हुनि जे घरनि में अचणु वञणु ऐं लाज़मी आहे ठाहिनि बि था उन्हनि प्यारनि जे नाले जो ऐं उहो विराहिनि बि था, त उहो बि घणो थींदो आहे। इहो सिलसिलो त ख़ैर पहिरीं मुहर्रम खां शुरू थी वेंदो आहे असांजे पंहिंजे घरनि में बि, त मतिलबु न्याज़ नज़र हूंदो आहे, हलीम पचाइण हूंदी आहे ऐं उनखां अलावा मतिलबु छोलनि जो पुलाउ, इहो मतिलबु हा जेको मतिलबु दाल ऐं इन ते घणो छोला त माना पक्का हूंदा आहिनि त जेके सॼे साल में न पचनि उहे इन मुहर्रम जे 10 ॾींहंनि ऐं 40 ताईं इंतिहा हूंदी आहे। बिल्कुलु पुलाउ में मतिलबु छोला बि हूंदा आहिनि, चिकन बि हूंदो आहे। बिल्कुलु हा हा उहो त पर छोला त असां वटि मशहूरु आहिनि न, छोला मतिलबु आहिनि ई आहिनि, मतिलबु हिकिड़ी पक्का आहिनि। हा चणनि जी दाल ऐं कीमो उन सां गॾु नान, इहे सभु विराईंदा आहियूं।
मतिलबु पाड़े में बि ऐं ॿार मुंहिंजा जेको आहे उहो मुंहिंजो पुटु जेको आहे उहो त मतिलबु लॻाईंदो आहे हिकिड़ी सबील लॻाईंदो आहे। इहो त ॾाढो नेकी जो कमु आहे, सबील लॻाइण कंहिंखे पोइ पाणी असां घर में पर पचाईंदा आहियूं। हा त मां घर मां पचाए उनखे ॾींदी पोइ आहियां। त तव्हां निकिरी कोन सघंदा हूंदा मोहरम न, में ॾह ॿाहिरि ॾींहं किथे त- ॾह त ॾींहं शहर में ई जेतिरा पंहिंजे बि घर में शूट्स रहणो वग़ैरह- पवंदो हूंदो। 12 ॾींहं 12 ॾींहं जेतिरा बि शूट्स हूंदा आहिनि मुंहिंजा कैंसिल। मां घर में जेको आहे शाम में अॼु शाम खां जेको आहे उहो मुंहिंजो स्टार्ट आहे सिलसिलो आहे छो त अशरो हूंदो आहे ऐं उहो निभाइणो आहे निभाइणो आहे। त उनजे लाइ जेको आहे पोइ वक़्तु थी वेंदा आहियूं। हा 7 मुहर्रम खां त बिल्कुलु स्ट्रिक्ट थी वेंदा आहियूं। बिल्कुलु हूअं बि ही गर्मीअ जो महीनो आहे त पूरी कोशिशि कयो पंहिंजे घर जे ॿाहिरि को हिकिड़ो वॾो नाद पाणी जो भरे रखो, उन सां गॾु गिलास ज़ंजीर में ई ॿधी उते रखी छॾियो, छो जो ॿार या उॾी थो वञे हली केॾीमहिल हवा जे झोंके ते प्लास्टिक जो आहे या स्टील जो ॿुॾी वेंदो आहे कॾहिं कॾहिं त हवा लॻंदी आहे त उन में थोरो नंढड़ी हिकिड़ी ज़ंजीर हणी छॾियो, उते पाणी नलके वारो हणो या हीअं डुबकी वारो कोशिशि कयो त नलके वारो हणो त केरु हर को हथु विझी ख़राबु न करे उन पाणीअ खे त सभु को पी सघे। ऐं भला केरु गिलास न बि इस्तेमालु कंदो त बुक झले बि पाणी पी वेंदो। ऐं ॿियो जेके पाट आहिनि उहे पंहिंजा पाणीअ जा भरे ऐं राति जो जीअं बची थो वञे पंहिंजो चांवरी या तव्हां उनजो जेको छा चवंदा आहिनि फीड वठंदा आहियो फीड वठंदा आहियो उहा वठी करे रखो ऐं पखी अची तव्हांजे उन में उन जे टाइम छो बाजरी जेकी वठी रखबी आहे जेको गर्मीअ जो टाइम हूंदो आहे उन में अगरि उहा शइ मौजूदु हूंदी ऐं तव्हांजे ईअं सम्झो अंगण वटां तव्हांजे दर वटां तव्हांजी छित तां तव्हांजी गैलरी तां उहे पीअंदा खाईंदा त उहे बेज़ुबान जेॾीमहिल उहो पाणीअ जो ढुक लाहींदा हूंदा ऐं 2 चुगियूं खणी वेंदा हूंदा दाणनि जूं त तव्हांजे लाइ केॾियूं दुआऊं कंदा हूंदा। सो इन जो ख़ासि ख़्यालु कयो। ऐं हाणे त वरी मुहर्रम जो जेको भलारो महीनो जंहिंमें असांजे प्यारनि ते पाणी बंदि कयो वियो, सो इन महीने खां ई हिन ॾींहं खां अॼु खां तव्हां स्टार्ट सबीलुनि जे बहाने कयूं आहिनि। हाणे इहे सबीलूं ईअं सम्झो त मुहर्रम खां पोइ बि हर घर जे ॿाहिरि लॻी पयूं आहिनि सदका जारिया जे तौर ते त उनजो बि वॾो सवाबु आहे। न मुंहिंजी त ख़ैर आदत आहे त मां सुठी ॻाल्हि आहे। हा मुंहिंजे पाड़े में मुंहिंजी बिल्डिंग जी जेतिरियूं बि बिल्डिंगूं आहिनि उहे सभु मुंहिंजे दरवाज़े ते ईंदियूं आहिनि, सुबुह जो ईंदियूं आहिनि, वरी मंझंदि जो ईंदियूं आहिनि, वरी राति में ईंदियूं आहिनि, त हीउ सिलसिलो जारी रहंदो आहे उन्हनि जो। सो इहो त सच ॻाल्हि आहे, वाक़ई इहे शयूं करणु खपनि। इंसान खे चवंदा आहिनि त जेको आहे हमेशह उहो कमु करणु खपे जंहिंमें हुनजो दिलि या हुनजी पंहिंजो अंदरि सेटिस्फाई हुजे। जे अंदरि सेटिस्फाई न आहे त यकीन कयो तव्हां केॾो बि कुझु बि करे वठो पर उनजो को फ़र्क़ु कोन पवंदो आहे जेसि ताईं के वञी तव्हां उनखे दिलि सां कमु न कयो। सो दिलि सां कमु करण ते असांखे नज़र अचे पियो त साइमा बि ॾाढो दिलि सां भई करे ऐं ॾाढी कटिंग शटिंग में लॻी पई आहे। सो हाणे पुछंदासीं साइमा हाणे कटिंग सॼी थी चुकी आहे न, अब सारी कटिंग हो चुकी है तो अब आप इसमें ड्रेसिंग का क्या करेंगे? अब ये देखिए इसमें है मैं ये जो सॉस मैंने बनाया था चटनी है इसकी इमली की ये मैं इसमें ऐड कर ये किस तरह की चटनी है? ये इमली को जो मैंने भिगो दिया था, नमक डालेंगे और लाल मिर्च, काली मिर्च, अच्छा काली मिर्च, लाल मिर्च और काला नमक, ठीक है, और गुड़। तो ये हाँ बिल्कुल, और ये इतनी टेस्टी है जब जो खाएगा। अच्छा गुड़ भी किस तरह उसके अंदर मिक्स कर देना थोड़ा सा? मिक्स कर दे। पकाओगे? मैंने नहीं पकाया, पिघल जाता है मेरे ख्याल से। मैंने नहीं पकाया। और ये देखिए ये मैंने देखिए इसके ऊपर गार्निश कर रही हूँ। जल्दी जल्दी वाली चीजें बताया करें ताकि तो अब वो पकाने वाली जब हो जाएगी गुड़ का तो कैसे होगा? तो सही बता रही है ना कि गुड़ को वैसे ही डाल दे पिघल जाएगा। बिल्कुल पीस के डाल दे और पिघल जाएगा। और ये देखिए अब शिकवा शिकायत चली जाएगी हमारे लोगों की जो कहते हैं कि साइमा इतनी स्मार्ट कैसे, तो अब वो बता रही हैं कि मैं किस तरह अपनी जो है रूटीन जो है चलती हूं। और ये कितने क्विक आपके सामने क्विक भी बनता है और हेल्दी भी होता है और उसके बाद ये होता है कि इसका प्याला भर के हम साइड पे कर लेंगे जो कि मैं अमूमन कहती हूँ। बिल्कुल वो इतना अल्लाह इतनी अच्छी हो गई है माशाल्लाह देखने में। हींअर त तव्हां ॾिसो इस्लामाबाद में बि मींहुं पियो वसे, कल्ह बि ॾाढो पियो वसियो, सो असांजो हा अल्लाह साईं रहम करे पर मींहुं वसंदो रहे थोरो थधिकार रहे पर हिकिड़ी लिमिट जे अंदरि। ख़ैरपुर सखर में वसियो आहे ॾिसो उतां, हा इंटीरियर मां इस्लामाबाद पंजाब जी साइड
ऐं पंहिंजो ॿिए पंहिंजे उन्हनि में पेशावर ॾांहुं या होॾां ईअं चऊं कोइटा ॾांहुं इन पासे थींदो आहे. सो थैंक यू सो मच तव्हां आयो, छो जो असांखे इहो हिकिड़ो सेगमेंट इन लाइ करिणो पवंदो आहे त असां ॿुधायूं त असां बि तव्हां सां गॾु आहियूं, तव्हांजे ॾुख तव्हांजी ख़ुशियुनि में तव्हां सां शरीक हूंदा आहियूं, उअं ई मल्हाईंदा आहियूं जीअं महीना इस्लामी या ईअं चऊं त जीअं रमज़ान हूंदो आहे, ईद हूंदी आहे, बरात हूंदी आहे, ऐं तव्हां ॾिसंदा आहियो असां तव्हां सां मल्हाईंदा रहंदा आहियूं. जीअं हाणे साइमा ॾिनऊं, हाणे हुन ड्रेसिंग सॼी हुनजी जेको आहे कंप्लीट करे छॾियो, पर हाणे इहो जेको खाइण महिल असां ईअं मिक्स करे ऐं पोइ खाईंदासीं. सो लेकिन ऐसे इतनी सारा हसीन लग रहे हैं, इसको मिक्स करने को दिल नहीं चाह रहा. मैंने कहा पहले इसकी एक पिक्चर ले लें. बस ये क्या बात. छा तव्हांखे चयो त इहो आख़िर में असां हीअं हीअं मिलाए करे हीअं प्यालनि में विझी खाईंदासीं. सो थैंक यू अस्मा, थैंक यू साइमा, जल्दी जल्दी ॾाढी तकड़ी कई पर करे छॾी. सो हमेशह वांगुरु ही महीनो रमज़ान जो महीनो, वरी ही महीनो असांखे सब्र सेखारींदो आहे, तहमुल सेखारींदो आहे. उहे ॻाल्हियूं, उहो मोहबत, उहा ईमानदारी, उहा सचाई, उहो प्यार, उहा नेकी ऐं उहा ख़ैर ख़्वाही सेखारींदो आहे जेकी असांजे अहल बैत जेकी क़ुर्बानियूं ॾेई ऐं उनजे ॿचे ॿचे असांखे सेखारियूं आहिनि. त इहे शयूं तव्हां पंहिंजी ज़िंदगीअ में कंटिन्यू रखो मोहबत प्यार सां. तव्हां इहो न सोचो त कंहिं तव्हांखे रिटर्न में छा ॾिनो, तव्हां इहो सोचो त तव्हां उनखे छा ॾिनो. जेको तव्हां ॾिनो तव्हांखे वापसि उहो ईंदो, उहो कोन ईंदो जेको तव्हांखे हुन ॾिनो आहे. जे हू तव्हांखे ॾिए पियो त यकीनन तव्हांजी काड़ी ग़लती आहे, बेवकूफ़ी आहे जेकी तव्हां वटि रिटर्न आई आहे. तंहिंजे करे हमेशह पंहिंजो एहतिसाब कंदव न त तव्हांखे ॿिए में शिकवा शिकायत नज़र कोन ईंदी. तव्हां पंहिंजी ग़लतियुनि खे सुधारींदो त ऑटोमेटिकली साम्हूं वारो ग़लति बि सही थींदो, छो जो उनजी हिमत कोन थींदी. त इन ते छो जे सब्र जो महीनो ऐं तलक़ीन जो महीनो, मोहब्बत ऐं प्यार ॾियण जो महीनो आहे. सो वेंदे वेंदे चवंदसि त क्या गम के गम से हुसैन, क्या गम के गमे हुसैन में कट जाए ये ज़िंदगी, क्या गम के गमे हुसैन में कट जाए ये ज़िंदगी तो यूं भी है सदका हुसैन का. त वाक़ई सदको हुसैन जो आहे जंहिंजे असां जियूं पिया, जंहिंजे करे हीअ दुनिया क़ाइमु आहे, उन्हनि प्यारनि जे करे. सो सायरा अली ख़ान खे पंहिंजे यादुनि में, पंहिंजे मोहबत में, पंहिंजे प्यार में यादि रखिजो. सुभाणे वरी असां 2 मुहर्रम ते तव्हां सां मिलंदासीं ऐं वरी इन प्रोग्राम खे कंटिन्यू कंदासीं. सो थैंक यू सो मच. पाकिस्तान ज़िंदाबाद. मकीनो मकान तुम्हारे लिए, ज़मीनो ज़मान तुम्हारे लिए, मकीनो मकान तुम्हारे लिए, चुनीनो चुन